तो भगतां, एक कलाकार तो भळे ही रह गयो, पण संसार सागर जिके में हगळा ही रह गया। एक हिताराम जी री आई है सिर्फ। कांई भजन री बारी हो, दिनमान दशा तो हगळां री आवती रहे। तो भगतां, एक तोळी री कथा है, के नी प्रकाश माळी रे हुणियोड़ी वेला थारे। हे बे मिलगी भूरड़ी सांड, भूरड़ी सांड। कांई सांड मिली, कांई करियो जिके रो ठा कोनी। अरे के जैसल गा जैसल, अरे जैसला और खटका है। कोई तन मन हुणे नी, कथा बहुत लंबी है। धणी म्हारो मेळे मिल जासी, चारूं मार्ग में आ जासी। रावळ माल राणी रूपा दे, जैसल और तोळा दे। धणी म्हारो मेळे मिल जासी, चारूं मार्ग में आ जासी। तो भगतां, एड़ी जैसल तोळी री कथा है, जिकां रा नाम अमर है, मोरो शरीर अजर अमर है, ईश्वर रा पायक है। और जिकां रे भगवान भेळो होयो, बांरी वार्ता है, तन मन हुणिया, तिनखो जी नांव कारीगर। और कोई औलाद गोती नी, कारीगरणी रोज तंग करती के थे तो लोकां रे काम करने बुआ जाओ, घर में बोळ नी, बंतळ नी, मने एक नी आवड़े कांई। कारीगर कहे, बेटी री बाप, तू घरां में हथायां करने बुई जावे, लारे गिंडक उजाड़ करे, के मने एकली ने आवड़े कोनी, कांई करूं? के देखा, तिनखो जी कारीगर एक दिन लुगाई री दुख और औलाद रे कारणे भगवान पर कोप कर लियो और कमर लारे राछ बांध लिया। कारीगर ने कह्यो के जे अगर अपने भगवान कोई भले बुरे रो कोई हाजन रो व्यवस्था कर दी तो पाछो आऊंला, नहीं तो आऊंला कोनी। तिनखो जी कारीगर कांई बन बन में घूमता फिरे, कांई भगवान याद करे रे बीरां, कांई याद करिया। तिनखो जी कारीगर के राम म्हाने क्या किया खाती रे, हरि जी म्हाने क्या करिया खाती। दादा गाम पड़े कीकर से सानी दापा। दादा गाम मारो पड़े कीकर से, दुखे घणी छाती रे राम जी, दुखे घणी छाती। ओ सांझ पड़ा घेरे सुआ जद मोने नींद नहीं आती राम जी, क्या करियो छाती हरी मोने क्या करियो छाती। कमर लारे रात बांधिया फिरियो दिन राती। बोले भगत और भगवान की। धन्यवाद है। तिनको जी कारीगर भगवान ने याद करियो के हे भगवान, मने खाती का तो क्यों करियो? जे अगर खाती करियो है तो थारे ईश्वर नाम माथे दुनिया तो ई को चावे नी, सुबेरा शाम रा बारे निकलो तो दुनिया मोरो मुंडो को देखे। और ज्यादा काम पड़े कीकर से, दुखे घणी छाती, सांझ पड़े घिरे सुआ जद नींद नहीं आती, टेंशन रे दिमाग रे मो हर टेम। तो भगतों टेंशन माड़ो है। क्यों? एक टेंशन कोई बाबे जी रे हो गयो, कोई चौधरी रे भैंस पाली, दातर हिंगी खुंडी ठाली भूली। बाबो जी भिक्षा मांग रहा होता, बाबे जी री भैंस सामो आ गई। देख रोड़ो री सिंगाटी, और बाबा जी बड़ो अचूंबो करियो और गिड़गिड़ाट हो गयो के भैंस बा धन्यवाद है, अच्छी पाली धणी। पण हिंगो री जोड़ भगवान केड़ी मिलाई है, जको दातर हिंगी खुंडी ठाली भूली। पण मोड़ो माथो ईरी हिंगो रे बिचे आवे के ना। अब भैंस ने देखे जितियारी, फेरी ने जावे जितियारी, बिया बाबे जी रे गिड़गिड़ाट हो गयो। कद भैंस ने खोले, कद माथो फसाऊं। एक दिन चौधरी भैंस ने खोल दी, ताडे रे मो भैंस उगालती बैठी, बाबे जी के मौको आयो। झोली आगी मेल और हिंगो रे बिचे माथो दियो, जिकी टाइम में रोड़ रे आंखें खुल गई। भैंस देखियो अंधारी अचानक कोठू आ गई। रोड़ियो धापोड़ो होतो और टिंडको कर उठ गयो। अब बाबे जी जाणियो जे हींग छूट गया नी तो काई ठा कितना पोंडा अळगो बगा। हींग छोड़िया कोनी, रोड़ियो उठावणा और पटकणा हरू कर दिया, गोडा टिके ऊंचा हो जावे। रोड़ियो उठावतो उठावतो गांव में लिए, जण ग्वाड़ में आदमी बैठा, बो विचार करियो के महाराज गांव रो आटो तकड़ो है। आ अदर बम री भक्ति, आ नोई भिड़े केड़ी चेतन कर दी थो हिंगो रे बिचे बड़। कई ने रुला हो भिड़े। बाबे जी के एक रोड़ ने झालो थे। मारो माथो काढो। 10 दिनों भैंस ने झाली। और बाबे जी ने कना रे उतार लिया। अब गोडां रे लूसों उतार दिए, ढगलों में भाठों में पटक पटक। अब बीड़ी वाला कागज चेपे और गौरा के महाराज, ई अधर बम री भक्ति में कोई काढ़ी। कहो थोने हूजे भक्ति, म्हारी तो होगी मुक्ति, क्यां म्हारे उम्र हारी गिरगिराट रह गया होता। आज भैंस खुली मिली, म्हारो गिरगिराट मिटायो मैं तो भाई, ओ तो घड़ी आए तो चरचराट है, बीड़ी वालो कागज खरूट लेर उतरे। मैं तो म्हारो गिरगिराट मिटायो है। तो बी जागा तिनके जी खारी रे एक कारीगर रे गिरगिराट होतो के भगवान, म्हारी दुनिया मुंडो को देखे नी, अगर म्हारो मुंडो नहीं देखे तो हूँ ई बन रे माने अब जार घिरे कांई करूँ। बन में एक चंदन मलिया घर मंदार, हरिचंदन होवे सागे, संगति ले सुधार, उण रूखां री राज। जठे हजारों मलिया हुवे, एक ज्ञानी आ जावे तो बियां ने सुधार दे। हजारों दरखत हुवे, बठे एक चंदन उग जावे तो सब दरखतां में चंदन की खुशबू कर दे। और आज ही खेजड़ी री जड़ों ही हो भले ही खुशबू आवे नी, जण बो चंदन ने पसवाड़े होती जिकी लकड़ी आयोड़ी है, आपां घसों। और कई कई मैं जैड़ा महाराज है जका शिव जी मंदिर में जावे, लकड़ी घसे चंदन आली, और तीन टीका काढ़े, ये तीन आंगलियों के 300 तलाक है जे शंकर भगवान काम मत जाओ तो। और म्हारी मनोकामना शंकर भगवान पूरी करे, चंदन रगड़े जिको। मलिया घर मंदार, हरिचंदन होवे सागे, संगति ले सुधार, उण रूखां री राजिया। जठे चंदन रो दरखत, बी चंदन ने दरखत रे बार कर सरप री 100 साल री जूणी वे, पेट घिसाड़िए फिरनो बिना पगों। माया थारो मोटो है जंजाल, गर्व ना करणो, वेला बासक नाग ऊपर फिरणो। ई माया हूँ मोह राखोला तो भायां छेकड़ जाओ तो नाग री जूणी मिली। माया थारो मोटो है जंजाल, गर्व नहीं करणो। अगर माया होगी तो गर्व मत करिया ना, के मैं कने 3 करोड़ है। कई कई तो कहे म्हारे कने करोड़ों रो शुमार ही कोनी। गर्व कर लियो, बी टाइम में भायां माया है जिकी नागणी बणर निकल जावेला। माया थारो मोटो जंजाल, गर्व मत करिया, होला बासक नाग ऊपर फिरिया। तो भगतां सरप री जूणी 100 साल री घिसाड़िए फिरतो फिरतो आखिरी में चंदन ने जार चिपे, और चंदन ने दरखत रे चिप और बीरी खुशबू हूँ पंखे आवे, पंखे आर उडर भगवान रे दिलखाने बू जावे। कई तो होठ री दिया ही बुआ जावे। तो वी जगह तिनको जी कारीगर चंदन ने दरखत माथे जावे और चंदन नो रूख है जिकी री सरप री बम्बी नीचे। अब सरप के सूर्य भगवान ने अरदास करूं, भाई थारी छिया माथे आवे, तू ये जड़ों फोड़ ले। चंदन के म्हारे तो गांठों जमीन बंधुड़े, और तू थारो बिंदरू बेच कोई फोड़ ले। के थारी खुशबू खुशबू में मने रहणो है। तो के देख ले, एक दिन सरप रीसां बाळर फूंक दीनी, चंदन नी मोक्ष कर दी। चंदन कह्यो, आज थे म्हारी मोक्ष करी है, उजाड़ भूमि में 100 साल री उम्र में आज थे म्हारी मोक्ष करी है, एक समय एड़ो आवेला हूँ थारी मोक्ष करूँला। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर बचन ना जाई। लारे बचनों को उपज्या परभाती कांई अरभाती एक ही बराबर है भगतां। बचनों आयड़ा हाँ, बी बचनों री सार करिया, गुरु शब्द नहीं करियो तो नुगरा जीव मरे और जल में भटक भटक मर जावे। भाटी हरजी सतगुरु रे शब्द बिना कुण छोड़ावे। परभाती करने हूँ कांई तिर जा हाँ, कथा भगवान री करियो तिर हाँ। और भगवान रो बसो करोला हृदय में, तो भायों आगे जागा है, मानखे पद री नहीं तो जागा कोई नहीं, कांई ठा किसी जूणी में नोखेला। आथणा मरणो और दिनूंगे जलमणो, दिनूंगे मरणो और आथणा जलमणो। बी जागा तिनको जी कारीगर चंदन ने और सरप रे आपसरी रे माने वादा हो गया। वो सरप मर परो, 100 साल री उम्र में जा कच्छ भुज रे माने जन्म लेवे, बीरो नाम जेसल धरावे। और तिनको जी कारीगर बी चंदन दरखत माथे आवे, सूखोड़ी चंदन री लकड़ी देख और एक टाळो काटे और खांदे घाल ले जार घिरे मेहनत करे। लकड़ी री छोरी इतनी सुंदर बणाई जिके रे मांयने कोई कमी नहीं, सिर्फ एक सांस री कमी रही। अब लुगाई ने ले जार कह्यो के ले, रोज रो कहे है, म्हारे टाबर कोनी, बोळ कोनी, बंतल कोनी, आ ले छोरी। अर आपां रे हात पीढ़ी में रोवे भेळे कोनी। बोळ बंतल हगळी होगी। कारीगर ने झूलो मांड लियो अर डोरी बांध ली अर झूला दे बेटी ने। घड़ीक ने कहे, भूख लागी बेटा, दूध पाऊं? भर कटोरी और गटे गटे आप पी ले। लकड़ी री छोरी केरा दूध पिए, चूरमो जिमावे लकड़ी में, लेकिन भावे के ने कारीगर ने आप ही जीम ले, नींद में ढंग री होगी। एक दिन देवाई जी महाराज गुरु आ गया और कारीगर तिनकु जी तो गया परा काम करने, कह्यो गुरु जी ने चादर और नारियल लार सीख दे दी। कारीगर ने कह्यो, गुरु जी म्हारी छोरी हींडे में हूती है, ध्यान राखिया, हूँ चादर और नारियल लेर आऊं जिते आपने सीख दूं। कारीगरणी तो घरे हूँ निकली बारले बड़ा देराणे जिठाणे कोई मिल गया, हम खिड़क रे मों बैठे। के बेटी बाप आजकल बारे को निकले नी, अतई करने आवती, आजकल थे तो प्रेम सफा ई तोड़ दियो। कह्यो काई करां, मने म्हारी छोरी है नी जिकी हास को खाण देनी, हाथ ही को काढण देनी, मरण जोगी इतनी कूके। बे हगळी के बेटी री बाप थारे छोरी कठूं होगी? मने तो ढंग ढांचो दीसे कोनी, के एड़ी कोनी तो म्हारी छोरी रोवे भेळे कोनी हात पीढ़ी में। के ओ जण करां हताई, बैसगी गाल माथे हाथ दे। गुरुजी घंटो अडीक्या, 2 घंटा अडीक्या, दिन दोपहरो आ गयो, कोई भेळे बाई कारीगरणी आवती दीसी कोनी। अर गुरुजी जार हींडो हंभाळे के छोरी ने कोई मिनड़ नहीं लेगी, कुतिया के मिलिया। गुरुजी चादर हटाई, आगे छोरी लकड़ी री। गुरुजी कह्यो, वाह भगवान वाह, आ छोरी रोवे न कोई कारीगरणी आवे। भोळा गी। और इतनी मेहनत कारीगर करी है, तो किरतार एक कारीगर रे बस रो रोग होतो नी, जे सांस घालणो बीरे बस में होतो, तो वो ही फिट कर देतो ही में। पण बीरे हारू को रेयो नी। ईश्वर एक नाव सांस रो म्हारे नाव रो घाल दे, काई केवे। अरे रेशम डोर गुरु ने हलाई वो। हरे रेशम डोर गुरु हलाई ओ, my my कर बाल दिलाई ओ। अरे सुबह गई रे अजू घर ना आई ओ, ना कोई घर मेरे बाल दिलाई ओ। तररर तररर बाल दिलाई ओ। आज देवायत सती गौआ बलियारा ओ। मेरे मेरे आया गुरुदेव प्यारा ओ। मेरे मेरे आया गुरु राम तेरा प्यारा ओ। करने दंडोत गुरु चरण पखारा ओ। तन मन धन उपरा करवारा। छोरी ने देख, बड़ी सुंदर देख, और मन में आई के भगवान, वाह भगवान वाह, कितनी मेहनत कर कारीगर छोरी लकड़ी री बणाई, पण एक सांस री कमी रही है। ईश्वर, म्हारे नाम रो एक सांस तो ई लकड़ी में घाल ही दे। सुबह गई अजू घर ना आई, ना कोई घर में बाळ चिल्लाई। अरे रेशम री डोर गुरु ने हलाई, माय माय कर बाळ चिल्लाई। आज देवाय सखी जाऊं बलियारा, मेरे घरे आया गुरु देव राम जी रा प्यारा। कर डंडोत गुरु रा चरण पखाळो, तन मन धन ऊपर कर कुंवारो। कई कई भगत एड़ा है, तन मन धन मिंदर आगे ऊबा के हाथ जोड़े, कुण तेरा? के तन मन धन सब तेरा। अरे भगवान, जे प्रगट हाजर हो जावे और पूछ ले, कने ऊबो रे के मने हिंदू वाली चाबी झला दे। तन मन धन दे खाली, पण वो धन दे के ना, तू चाबी झला मने। चाबी कदी को दे नी, खाली तन मन दे। अब के तन मन धन ऊपर करूं वारूं, गुरुजी रे कई सेवा करूं मैं। अब देवायत जी महाराज जार हेलो करियो, बांड आगे देखे तो कारीगरनी हामो बैठी, अजी चादर नारेळ लावे है। हेलो करियो, छोरी, ए छोरी, रोवे थारे घर में छोरी। कारीगरनी कहे, वाह महाराज वाह, थे भगवान रा भगत हो, भगवो पहरियो है, थे मोरा गुरु हो, थोने कई काम। मारी छोरी गुरुजी, मोरे हात पीढ़ी में को रोवे नी। कहो, हदा को रोवे नी बेटी, आज आर हंभाळ ले, आज छोरी थारी रोवे है। कारीगरनी आई, आगे छोरी हिंडे रे मोने तड़ा फोड़ा, हाय होय मचायड़ो। कारीगरनी कहो, महाराज, रुळा दिया काळी धार। गुरुजी कहो, क्यों? खावण पीवण राख दी? आ देख लो, ई तक री रोवे छोरी जण बोली कौन रे? अब कहे, भाई हदा तो तू दूध तू पी जावती, हमें आ छोरी पी ले। चूरमो तू जीमती, हमें छोरी जीम ले। खावण पीवण राख दी ठोकी के नहीं? तो बीजा का गुरुजी कई केवे, कारीगरनी हाथ जोड़ विनती करे। अरे भोली है दुनिया, मने नहीं मापती। अरे गुरुजी सीरा रे कलिया रे छोरी मारी दियो। बोलिए भगत और भगवान की जय हो। बीजा का कारीगरनी हाथ जोड़ कहो, महाराज, बा बात खावण पीवण वाली कोनी, तो भोली है दुनिया भी आगे प्रार्थना कई करूंला। अगर जे सीरो खुले तो दुनिया मोनेला, नहीं तो मोनेला कोनी। अगर म्हारे ये लकड़ी रे मोने सांस घालियो है, तो म्हारी सीरो खुलेला, तो जद मैं छोरी ने आंचल चुंगाऊंला, नहीं तो गुरुजी मैं छोरी ने आज राखूं, कोई काल राखूं। जिते तिनखो जी कारीगर आ गया, कहो काई रोळो होयो? गुरुजी ने सीख दीनी कोनी? के सीख काई, लंबी कर दी गुरुजी तो सीख। क्यों? के छोरी ने रुवाण दी बिना ही मतलब लकड़ी वाली। कारीगर कहो, गुरुजी कोई खास बात कोनी। आ रोवण आळो टींगर मोने पसंद कोनी, थे ले जाओ। थारी झोली में घाल लो। किने आगे भळा दिया। मैं हां एकल खोलड़ा। रोवण आळो टींगर मारे काम रो कोनी। मारे तो लकड़ी भेळे पड़ी है, हूँ भेळे इसी रीसी बणा ले। भगवान कह्यो, गुरुजी कह्यो, हे भगवान, देख ले ई दुनिया रा ढंग। मैं तो इयों रो भलो करियो के मुंडो देखण जैड़ा बणाया। अरे ए तो मुंडो मने बतावे जैड़ा कोनी। ए तो धणी बहू मने भोळावे है। हे भगवान, अगर इयां री हुणे कारीगरी और कारीगरणी रे, तो आज आ बेळा है, बी टाइम रे मोने गुरुजी हुक्म दियो के थे मारा चेला हो, अगर लकड़ी रे माने प्राण घालिया है, तो ईश्वर थारी मनोकामना पूरी करेला धणी बहू। अगर सत कमायो है, झूठ नहीं बोलिया हो, और थारी आपरी खाई है, दूजे री कई री हक खायो कोनी है, तो ईश्वर थारी अर्ज सुणेला। सूरज रे सामो खड़ा वो, शेष किरणे रो सूर्य नारायण है जको थारी लाज राखेला। कारीगर कारीगरणी उगतो सूरज तो, ई टाइम रे माने हाथ जोड़ प्रार्थना करी के हे भगवान, म्हां कई री गाय गूंती खुड़ी नहीं खोतरी है, कई रो हक दूजे रो नहीं खायो है, और मोरी खाई है, मोरी कमाई थारे नांव री करी है, मोरी सत्संगत कदी निर्फल नहीं जावे, मोरी सीरों खोल री लड़की रे मुंडे में पड़ेला तो म्हे लड़की राखांला, नहीं तो म्हे राखांला कोनी। शेष धारा निकली है आंचळा मां हूँ, लड़की रे मुंडे में जार पड़ी है और कन्या रोती बंद होगी। बोले तोळा दे नार की। तो वी जागा छोरी ने उठाई, आंचळ चुंगायो और कह्यो, महाराज, ईरो नाम काई है? कह्यो, चंदन काठ री लकड़ी है, नाम तोळी है। राजा महाराजा देवी देवता ईरा दर्शन करने रे वास्ते आवेला, जुग में ईरी कथा अमर गावेला। अब तोळी कठियाड़ी चंदन काठ री लकड़ी, नाम धरा दियो तोळी। अब देवी देवता राजा महाराजा दर्शन करने रे वास्ते आवे तिलके जी रे घरे, का तो कोई मुंडो देखणो को चावता नी, मारे घरे लोग दर्शन करने रे वास्ते आवण लाग गया। मानसरोवर हंस और हंसनी आया। तिलके जी रे घरे हंस चुगे मोती, तिलके जी रे घरे पाव ज्वार को होती। मोती कठूं लावे? हंस और हंसनी दर्शन किया। और हंस कह्यो हंसनी ने के लो हालो, मानसरोवर बहुत दूर है। चुगो बठे जावता ही मिलेला, नहीं तो अठे चुगो कठे ही मरतू लोक में कोई नहीं। हंसनी कह्यो, आया हो, दर्शन करां, सेवा होई, बाद में आलां। और सुबह आलां। हंस कह्यो, सुबह हालियो काई होई, मसो घियो फूटतो इयां रे तो लकड़ी रे मोने भगवान प्राण घातिया है, अपन दर्शन कर लिया। और सुबह वाली टेम है जिकी तो हाजियोड़ी है, आ हिंज वाली टेम है नी जिकी हाजीजेला कोनी, मोती कठूं लावेला? हंसनी कह्यो, भगवान देही मोती, चोंच दीनी जिके ने चूण देही, नहीं जणे चोंच पाछी लेही। अब तोळी कह्यो, पिताजी, हंस ने चुगो करावणो है, सेठां री दुकान में मोती मिली और कठे को मिले। और सेठ ने कह दिया कि 1.25 सेर मोती उधारा दे। अब तिनखो जी कारीगर धोतियो खांदे घालियो, सेठां री दुकान में जार बैठा। सेठां पूछ्यो, आओ कारीगर, काई तमाकू ले हो? के फुनिया में चाड़ लो। तो काई मिर्चियां ले हो? के आंख्यां में घाल लो। तो काई ले हो? तिनखो जी ने छोटे मुंडे में मोटी बात होई कोनी। कह्यो, मोती 1.25 सेर भाई उधारा। सेठां कह्यो, वाह कारीगरां वाह, धन्यवाद है, 1.25 सेर मोती भाई उधारा। के हाँ, थारी तोळी लड़की है जिकी ने अडाणी मंडा दो और ले जियो मोती। कारीगर पाछा धोतियो खांदे घातर आ गया। तोळी भगवान री सेवा करती। कह्यो, पिताजी मोती लाया कोनी? के तोळी ने अडाणी मंडा दो और मोती ले जाओ। कह्यो, मंडाई आओ। परमार्थ रे कारणे भायां नौ नारायणी देव अडाणी मंडावणी मंजूर कर लिया। पण कोई करो हो? मूं ही को करूं, थे को करो? अडाणी मंडार कोई हामने रो काम थोड़ी होवे। तोळी कह दियो के अडाणी मंडाई आओ। कारीगर पाछा गया, 3 दिन रो भेण घालियो, 1.25 सेर मोती तोल लिया, तोळी ने अडाणी लिखाया। हंस और हंसणी चुगो पाणी करियो, रात भर रह्या प्रेम हूँ। भजन करिया, कीर्तन करिया, आरतियां करी। सुबह हंस बोलियो, ले हालां। हंस कह्यो, हालां? हंसणी कह्यो, हालां। टेम होण दो। कह्यो, हालणाली टेम रातों की काढी है नी, जणे तो छोरी ने अडाणी मंडार मोती आया। हालणाली दिन ऊगाली टेम हो जी नी, जणे धणी पूत दोनूं अडाणा मंडे नी तो मोती को दे नी। हालो। हंसणी कह्यो, आपां ही भगवान रा भगत हां। इरी मनोकामना पूरी नहीं हुए, अडाणी मंडार लड़की ने आपां ने अंजळ करायो है। इरो फर्ज उतरियां पहली हालां कोनी। हंस कह्यो, फर्ज उतरी चढ़ी। 1.25 सेर मोती भेळे चाहिजी, हिंजिया दोपहर आला, दिन ऊगाला कठूं लाही। हंस कह्यो, फुर्ती कर हालां। हंसणी कह्यो, ईश्वर ने याद कर उडां। 1.25 घंटो ईरे आंगणे माथे उडार करांला। जे ईश्वर मनोकामना पूरी करेला तो हालांला, नहीं तो अठे ही मरणो मंजूर करांला। नेम पकड़ और हंस और हंसणी परा झड़का परा उडणा हरू होया। बी टेम रे मांयने ईश्वर कांई मेहर करे, कांई केवे देखो। इनके जी आंगणे में। हरे कर ईश्वर ने याद हंसा, अरे मान सरवर उड़िया। अरे बोलो परा माहूं मोती झड़वाया दियो। कर विचार हंसा, उधर में आया। अरे परा माहूं मोती झड़वाया दियो। भाव राखेला ज्योंरे भेळो तो मरियो। बोलिए भगत और भगवान की। ईश्वर रो नाम ले हंस और हंसणी मानसरोवर उडे, 1.25 घंटो उडार करी, परा मां मोती झरणा हरू होया, 1.25 सेर रे बदले 1.25 मण रो ढिग लाग गयो तिनसुखे जी आंगणे में। हंस और हंसणी तो मानसरोवर गया, तोली बोली पिताजी ने कहे, लो सेठां रा मोती उधारा दियो। क्यां? मैं जेड़ो ओछो आदमी होवे, अड़दणो लखपति हो जावे नी, बीने पछे सुमत को हुजे नी। वो के अजी 3 दिन री बेण है, तिनको जी कारीगर के आने का मोड़ो है। अजी तो दिन तीन पड़िया है, 2 दिन ठहर दिया, बेण हूँ पहली को कर दो, ले के ना ले काल दिन। 3 दिन हूँ, दूसरे दिन तिनको जी करी काम करने गया परा। 5-6 दिन काम लागा, 5-6 दिन पाछा घरे आया। तोड़ी ने पूछ्यो, बेटा, सेठां रा मोती उधारा दिया? के पिताजी, लावे जिको ई देवे, मने कांई, कित्ता लायोड़ा है, कांई लाया है, कांई हिसाब करियो, लेकिन मने कांई। के बेटा, बेण चूक गया, वचन हार हो जावां। के पिताजी, फुर्ती करो, गांठड़ी बांध लो, 1.25 सेर रे बदले 2.25 सेर लेही, 5 सेर लेही, 10 सेर लेही, यूं बेसी भिड़े किताक लेही। ब्याज पड़ ब्याज, लड़ ब्याज, थड़ ब्याज, बेसी ब्याज कोनी। 1.25 सेर रे बदले 11.25 सेर लेही, नी तो ही दियो। तिनको जी गांठड़ी बांध गया। सेठां पूछ्यो, आवो कारीगर, कांई लाया? के मोती। के गुआड़ में उछाल दो। बेण कद रा होता? के 3 दिन रा। बेण पूरा हो गया? के हो गया। तोड़ी ने लाओ, ब्याव करणो है मने। कारीगर कह्यो, मसों तो यूं फूट तो मारे औलाद बाप री बेटी रा बाप, तू यूं ब्याव करने हम गयो। पण गोलियां हालो घरे, गांठड़ी उठार पाछा आ गया, छो दांत मोंडो पोलो। तोळी पूछ्यो, पिताजी मोती लिया? के है पड़िया, बळे है ज्यों ज्यों लिए। क्यों? सेठ कहे है के तोळी ने लाओ, बीरे हाथे ब्याह करूं। सेठ तोळी भगवान री सेवा करती, ट्यालियो बजार माथे पाणी ढोळियो मूर्तियां रे, आधा भीजड़ा आधा हूका। हाथ जोड़ ऊभी हुई के ले भगवान, थारी सेवा पछे करूंला, पहली सेठां रा वचन है नी, जका बैण पूरा करना है। तोळी रवाने हुई, सेठ री और तोळी री नजर भेळी हुई। ई टाइम में सेठां री भावना खुलगी। मोली भावना चेतन होगी। तोळी कने आई, 5 रुपया चांदी वाला काढ र हाथ में झलाया और माथे ऊपर हाथ धरियो के आगी बेटी? के आगी पिताजी। ए 5 रुपया हाथ पांच ली रहा बेटा। कहो, अब बेटा मने गुरु ज्ञान दे दे, मैं थारो चरणों रो दास हूँ। बी जागा तोळी कहो, ज्ञान ईज है, आ माया है जिकी ईश्वर रे नाम माथे बांट दे। ईश्वर रे नाम माथे बांट और सेठ धूणो घाल और ईश्वर रे आसरे हो गया। सत रो पड़पोटो बणा दियो तोळी। दिन ने भीतों दुड़ोड़ी रे और ज्यां शाम री टेम होवे भीतों आसमान हूँ बातों करे, तारा होवे ज्यां तारा मंडल में। बठे दूध छनियारी रो जमो लागे, संत महात्मा भेळा होवे। और तोळी आवे एक सिर्फ दूध छनियार री बी पड़कोटे में, और नी आवे। दुनिया दर्शन करने रे वास्ते मेळो लागे। अठीने वो सर्प है जेको कच्छ भुज रे माने जा, राजपूतां रे घरे जलम ले, बीरो नाम जसोदर होवे। वो छोटा छोटा काम केड़ा, तीतरिया, कबूतरा, कागला एड़ा लटकावे। कांई केवे? हरे जीवड़ो अरज करे भगवत ने रे, मेले नी मरतू लोक माई रे। हाँ, जीवड़ो अरज करे भगवत ने रे, मेले नी मरतू लोक माई। बोलिए भगत और भगवान की जय हो। जीव अर्ज करे भगवत ने, मेले नी मरतू लोक माही, करसूं सेवा साध ने पोखूं, दया राखूं दे माई। अरे मानखो दुर्बल है बड़ो म्हारा भाई। ईश्वर ने याद करे जणे लख 84 भटकता भटकता मानखो पद देवे। और मानखे पद में आर कांई बॉक्सिंग बाजी करे, टिंडका करे, ठालो बुलो खेंगारा थूके, खांदे माथ पर हळा हळ गूंगो। माँ बाप री को माने नी, माँ बाप आथूण खेत रो कहे जणे अगुणो निकळे ठालो बुलो। करे टिंडका, बीरो नाम जेसळ। कागला कबूतरा दीठा ही नी छोड़े, तीर कमान ली फिरे। पछे बंदूक धार ले, नेम कांई पकड़े के सुबह रो हुगन चिड़ी बोले नी, हुगन मनाया करता पेलड़ा। हुगन चिड़ी बोले, गेरी माँ ने कहे, रोटी कर फुर्ती हूँ, कोई लखी बणजारो आवे हने लूट लाऊं। अब सुबह सुबह निकले और कोई लखी बणजारो कोई चीज मिले बीने लूट'र घर में भर जावे। एक आदमी सुबह री टेम में हामो मिलो, चाहे भले बाप ही, बीरो हुगन मनावणे रो नेम जरूरी है, एक डबीड़ दे। लोग निमटण को निकलता न जैसल जी निकलता बी टेम में। बी टेम में हामा बखावटे री टेम बडोड़े भाई री बहू भुजाई पीरे ग्योड़ी। माँ बापों ने कहे के गाड़ी जोड़ मने बेगी छोड़ा दो। जी हुआ पोर दिन चढ़ी नी, वो मारो देवर निकली। जी हामो मिल गयो नी तो मारा गिरड़का काट दे। खुआ घगड़ो पूरो कर दे बठी। मने फुर्ती हूँ पहुंचा दो। अब गाड़ी जोड़'र भुजाई निकले, अठीने जैसल जी बेगा निकले। फुगन चिड़ी गहरी बोले, जैसल जी मन में विचार करियो, कोई लखी बणजारो आवे, बळद तकड़ी है, खेरा डूंड मचियोड़ा है। क्यों बळदां वाली गाड़ी, लकड़ी रा पई, बळदां री खे उपड़े दूणी। अब जैसल जी ऊंट चढ़िया, बंदूक खांदे घातुड़ी, और भुजाई हामो मिल जावे। विचार करियो, परियां देख के आ तो घराली भुजाई है। पण भुजाई हुए तो काई है, नेम खंड थोड़ी हुए, अपन तो एक लड्डी देणो ही है। ए जैसल तोली में भाई एक टेपो तो हम दिया, परसराम जी खाती है। 100 रुपया जैसल तोली में भेंट दिया, बजरंग बली बारी मनोकामना पूरी करे, भूमिया जी संकट दूर करे। बोलिए पवन पुत्र हनुमान की। तो बी जागा जैसल भुजाई ने देख और काई हेलो मारे। जहाँ हमलो आदमी चढ़ियोड़ो होतो नी तो बीने उतारतो, कोई शस्त्र हाथ में होतो तो बी नीचो मेलावतो, हाथा छूटी कर लडीड़ देतो। ए नेम होता बीरा। भुजाई ने देख जैसल जी काई केवे, रथड़े सूं नीचा में उतरो भुजाई जी। घणा ही दिन भाई जी लार टुक टुक फिरिया। वाह, घणो ही बोल दियो। आज जैसलो धड़क चढ़ आयो। जैसल जी आवाज लगाई के रथ नीचा आजो भाभी जी, घणा ही दिन भाई जी लारे हुआ हो गयो, आज थारे हेखे ने भातो दो रोटी दोपहर आ गया है। भुजाई मन में विचार करियो के ले भाई जीवड़ा, आई मन में होती आई मिल गई। अब उपाय कोई कोनी, और मारियो पहली छोड़े कोनी। जे भुजाई एक गरम और नरम दो सवाल ऊबा घड़ी उपाया। गरम सवाल केड़ो, नरम सवाल पहली बोली, ठंडी वृत्ति हूँ काई केवे भुजाई देवर ने। अरे मने कोई लूटे मारा हे देवरिया लाडला। अरे तू तो लूट लावे नी तोला नार। अरे तू लूटे मारा देवर लाडला। बोलिए भगत और भगवान की जय हो। भोजाई नरम एक सवाल के लटूमरी करी, देवरे आगे हाथ जोड़िया, प्रार्थना करी के तू तो लोठो सूरबीर है, धाड़ायत है। के हाँ, इमें कांई फर्क है? मने कांई लूटे म्हारा देवर लाडला, ओ तो घर रो गेणो है, थारे भाई रे गाजर को हागी गेणो है। तू लोठो सूरबीर है, धाड़ायती है, और हूँ बिन्ने लूटिया ही दे दूँ, ओ तो गेणो भले ले ले। जेसल के बिन्ने लूटिया दे तो कोई बामण हाथ में दे। हूँ सूरबीर हूँ, धाड़ायत हूँ, पग बाढ़ बाढ़ काढ़िया करूँ। भोजाई कह्यो, मारी डोरी बेरी। ऊबा घड़ी एक गरम सवाल कह्यो। हाँ, ये 100 रुपया पालाराम जी मैया आज बजरंग बली रे जागण में भेंट दिया, तोली कठियाड़ी रे लीला में। जिसी प्रकार भगवान तिनके जी कारीगर री मनोकामना पूरी करी, इसी प्रकार अंदर भंडार भरे। बोलिए भगत और भगवान की जय हो। तू लोठो सूरबीर है तो तोली ने लूट लावे जद मैं मानूं थने। भोजाई री बात हुणी के लकड़ी री छोरी में प्राण घालिया, भगवान लोक दर्शन कर रहा हुए। और इने भले जीव ने दर्शन होने कठे पड़िया। यूं लारो छूट जी अपरो, और ओ बिल जरूर बचीड़ खाई 4-6 महीना जण पाछो घरे आ जी। भोजाई एक गरम सवाल कह्यो, तू लोठो सूरबीर है, धाड़ायती है, तो तोली ने लूट ला, जद मानूं देवर म्हारा। कह्यो जेसल के भोजाई, अब जे तन्ने मार दूं, तो बी तोलकी ने लार केने बताऊं? ईरे कारणे बी तोली ने ला और तन्ने तोलकी बता और तन्ने तोली ने दोनों ने लडीड़ एक हाथे ही देऊं, पछे होगन हाथे ही मनाऊं। आज भोजाई जाओ घरे। भोजाई लारे गाड़ी उतर, दो धोबा धूड़ बगाई के बेरियों लारो छूटो तो खरी। जेसल कह्यो घर री भोजाई है, मरण दे कनी आगी बुई गी, अपने आगे कोई न कोई मिल। आगे ऊंट ने भेळे टोर दियो। भगवान मन में विचार करियो के ओ धाड़ो करण आलो आदमी नेमी आदमी है, और आज नेम खंडित कर भेळे आगे बध गयो। बी जागा भगवान एक कालबेलिये रो जोगी रो रूप धारण करियो, खोंदे माथे डोंगड़ी, दोनों बेळा झोली, फाटोड़ा पैर लिया खेटरिया, एडिया में चमके बीजली, 61, 62, 65 तो एरा फटका दे। रेत रा झपीड़ उपड़े, एडिया री रेत ठेठ गुदी जावे। अब जेसल जी विचार करियो के आ खे उपड़े, हम के लखी बणजारो है। अब ऊंट ने टोरियो खाथो, भगवान ही पौंडा दिया। अब जैसल जी देख र विचार करियो के ओ तो कालबेलियो जोगणो है, पण ओ हमें काम ठीक है नहीं, आपां रा होगन अठे मनाओ। अब जैसल भगवान रे खांदे माथे झोली और डांगड़ी, जैसल जी कांई आवाज करे है और कांई जोगी ने कहे। अरे रमता जोगीड़ा थारा झोली झंडा मेल दे, नहीं तो सामो रे तिलक वाली आवे दियो। बोलिए भगत और भगवान की। उण जगह के जैसल जी वात करी के रमता जोगी थारा झोली झंडा मेल दे, घणा ही दिन टुकड़ा मांग्या। अब आलसणो कर दे। आज हामो तिलक री आवेला, नहीं जणे जैसलो धाड़ा हामो मिलियो रे भाई। अठे हुगन मनाणा जरूरी है। भगवान कहे, देख धाड़ायत, तू जैसल है, धाड़वी है, लेकिन नेम खंडत होवे थारो, मने ठा है। पण मैं गंगा जी हूँ आयो हूँ, एक जमुना जी रो तीर्थ करण दे। और हूँ ठंडा बासी टुकड़ा मांगतो और तीर्थ यात्रा माथे फिरूं भाई, रमतो जोगी हूँ। मारे झोली में तू धन माया रो भूखो हैला। धन माया कोनी, मारी झोली में ठंडा टुकड़ा है, बिना लूंटिया ही दे दो। जैसल कहो, डर तो दे, मने टुकड़ा री जरूरत कोनी, आ झोली नीची नाख, मारो नेम खंडत होवे। भगवान कहो, नेम है थारो पक्को? के हाँ। कांई नेम है? के हामले कने कोई शस्त्र हुए, नीचो मेलूं, हाथा छूटी करूं, और थारे कने आ झोली है नीची मेल, खुले हाथों हो। भगवान कहे, मने एक नेम है। के कांई? भगवान कांई केवे, झोली नीची मेलूं रे धाड़ायत, धरण दिसक जावेली। अरे आ पृथ्वी ना झाले धूळी रो भार दियो। बोलिए भगत और भगवान की जय हो। भगवान के जैसे तन्ने नेम है, तो मन्ने ही नेम है के आ झोली नीची मेलते ही आ धरती मों बूझ जाई। जैसे के तीन पैसों रो आदमी कोनी, खोटी करियो रो घंटा भरो गयो। था देखी तो कोनी। के मारे खांदे माथे है। के मंदला, कितोक भार ई थार झोलकी में हूँ देखूं। भगवान के देख जैसे तन्ने झोली नीची मेलार मारने रो नेम है नी? के हाँ, मन्ने नेम है के चढ़ियोड़े ऊंट माथे झोली हूँ को दूं नी। झोली नीची लेणी हुवे तो कर ले, हूँ नीचो आ जा। बीजा का भगवान कांई केवे, कर लेसूं नीचा हमें पधारो धड़ायत। थाने झोली दे दां हाथों हाथ दियो। भगवान कहे, कर लेऊं नीचो, पधारो धड़ायत, झोली देऊं हाथों हाथ, ऊंट हूं नीचो उतर जा। जैसल कहे, तीन पैसों रो आदमी खोटी करे है, इने तो मुक्की री देर मार ले, गोली री जरूरत ही कोनी। बिना मतलब कारतूस धूड़ होई। उणने दब झेक्यो, एक पग पागड़े में, एक दूजोड़ो धरती टेक्यो, बी टेम रे माने लाइट वाला तार रा कनेक्शन काट दिया। अब अचानक अंधो हुए आदमी, बिने जूझ करणी घणी आवे। आपां में आंखें है नी, जिते हगळो दीसे है नी, जिते तो आपां टिंडका करां, धुंधलो दीसणो हरू होई नी, जिके घड़ी लेस करावणी कोशिश करां। अब पाटो पाट मिल गया, अर्थ आलो तार काट दियो, कनेक्शन खाली रह गयो। अर्थ बिना लाइट जगे कोनी। अर्थ आला तार उड़ा दिया, अब फ्यूज उड़ता ही एक हाथे अंधार घोर हो गयो, घोर अंधार कीं नहीं दिखे। जैसे ऊंट री घोड़ी पिलाणी झाली ऊभो। भगवान के आजा, झोली ले ले फुर्ती में, हाथों हाथ दूं। कहो बापजी, इती ताळ चूकण आळो कोनी, हणन कणी भेळो जावतो। पण म्हारो कनेक्शन कट गयो आंख्यों रो। के होयो कांई? के मने दीसे कोनी। भगवान के झूठो है, तने हगळो दीसे, तैं हजारों पाप कर दिया, बे कोंकर दीसिया रे? अब के मने दीसे कोनी, झूठ। के थारी सुगन को दीसे नी। भगवान ने जेसल ने पूछ्यो कि और ही कोई मन में है? जेसल कहो, वाह, मैं बड़ा बड़ा धाड़ा करिया, मारवाड़, गुजरात, आसाम, जोरहाट, कलकत्ते तांई फिरिया, जठे डंका ही पड़िया। पण एक बात री मन में है, मैं सब मनवाली काढ ली, पण एक बात री मन में। के कांई? के अण लारली जगह में भुजाई मिली। बी कहो के लोंठो सूरबीर धाड़ा ती है जण तोळी ने लूंट ला। बा तोळ की केड़ी, बीने लावणे री मन में रह जी, और तो ठीक हो। भगवान पूछे, तू लिया ही? के पुण्य में दम रही नी जिते छोड़ूं कोनी। अर पुण्य वाळो दम ही निकळ जी, तो भाई तोळी जाणे, तू जाणे। भगवान के आंख्यों रे हाथ लगा। भगवान देखियो मन में, आपां क्यों लाऊं गिरे। वो तोळी ने लाई रे, वचन होयड़ा बे, वचन पूरा होणा जरूरी है। लारले जलम रा वचन है भगतां, जणे आपों ने मानखो पद मिलियो और आछो घराणो मिलियो। लारला वचनों। सरप रे और चंदन ने वचन होयड़ा। भगवान कहो बा तोळी ने बिल जरूर, ओ मरी चूके कोन जाही। अर तोळी ने लाही नी जणे आपरो हुदारी कर। के आंख्यों आड़े हाथ लगा, के बाप सुगन को दीसे नी, हूँ कांई झूठो हूँ? के नहीं, आंख्यों आड़े हाथ दे, हूँ मानूं कोनी। जेसल कहो ले नहीं माने तो ए दिया हाथ। अब जो भगवान तो अलोप हो गया, आकाशवाणी हुई कि जेसल जी हाथ अटार देख, देखण दीसे के ना। अब जेसल जी आंख्यां आड़ा हाथ दिया, आगा करिया और मूंगे चिड़े मंड मंड, डब्बा मंड मंड दीखणो हरू हुयो, 3-3 किलोमीटर में दीखे। जेसल इन्ने मैंने जोर विचार करियो के काळ बेली मरतो निजर बंदियो। म्हारी निजर बांध दी, दीसणो बंद हो गयो मने। जे बैरी ने हमें तो मिल जावे नी तो लटीर दूं ही तो बात ही को करूं। पण आज हुगन दो जागा होया खराब ही खराब, ई हुगनो कठी लखी बणजारा को मिले। घरे हालो। जेसल जी घरे आया, ऊंट रो पिलाण उतार दियो। रोटी जीम्या, विचार करियो के बेला बैठा कांई करां। बा तोळ की केड़ी, बीरो ठा तो करां। घोड़ी माथे काठी मांडी और माया री खलतड़ियां पैलड़ी बापरिया करती। ब्राह्मण बे फेरी फिरता नी जण खड़ियो राख्या करता। एड़ी कुंजा होड़िया खड़ियो होया करतो, बी में मोहरों घाली और घोड़ी रे माथे, आसन माथे मेल और जेसल जी चढ़िया घोड़ी। अब कच्छ भुजूं तोळी रे देश जावे है। अब फूलों मालण रो घर ले जार घोड़ो बांधी, मालण जी गायों घात र आवता। जेसल जी हमो गडाल में बैठा, मोचे रे माथे। अब मालण जी घोड़ी ने कूटणो हरू कर दियो। के रोळ खोळ दे भोजी रो गोळ, अठे लार मारी ठोण माथे बांधी, गिल्ला ही छोड़े कोनी फेरी। जेसल कहो, आपों रे गांव में आपों रा डंका पड़े, ई गांव में ई बाई रे डंका है। जठे हजारों कोसों माथे जाओ, पर आप जेड़ो जेड़ो, नुगरे नुगरो जोले, हुगरे हुगरो जोले, आप जेड़ो लाज जी। ए नैनूराम जी खाती 100 रुपया। जेठाराम मैया। जेसल जी बैठा और विचार करियो, आर कने पूछ्यो, बाई, ई घोड़ी री लारे क्यों लागी? के भाई जी, पहली घोड़ी री मरामत होई, पछे थारी होई। अब ई तक री घोड़ी ने कूटे जणे हिसे ही बापड़ी। अब जेसल जी बाई विचार करियो के बाई रो हपाव है जको गरम है। दो मोरों काढ झलाई, बाई रोळा मत कर, चुप रे। मोरों होने री देखी है, कहो भाई जी, रीस मत करिया ना, मारो हपाव एड़ो ही है। हूँ एक री आदत है मारी, के हाँ भाई मान गयो, मारी आदत एड़ी ज होती। अब घोड़ी रे हटीड़ लागोड़ा होता जका, जेवड़ी रा जका हाथ पैर बराबर कर दिया, रूं बोड़ा होता जका। और चोखो हाग बणायो, रोटी बणाई, जिमाया। माळी हिंजन घरे आयो जण के, ए कुण है घोड़ी वाळा? के म्हारे गांव रा ठाकर है। तो मैं हूँ रोजीना जाऊं कणियार जको ए मिलिया कोनी, देखिया कोनी। के ए आरसीपी नौकरी होती यां री। अणे रिजर्व आया है। हाँ, रिजर्व लेर। बा रिजर्व लिया करे नी। रिजर्वेशन ले परा'र आया है। म्हारे रियां धर्म वेलो जण बेन हूँ मिलण आ गया। के जण वा थारो भाई है जण बैठा है। नी जण बोई गिड़का काढ देतो। अब जैसल जी दिन दिन जावे, पड़कोटो देखे, इने बिने पूछे के वो तोळकी आळो पड़कोटो केड़ो है? के वही जे। धूणो घालियोड़ा, सेठ महात्मा बण्योड़ा। अब सेठां रे जमात आई, अर बी जमात ने जिमाई, जिमाण वास्ते भोजन बणायो और बे नावण धोण में लागोड़ा। अब बी जागा छछूंदरी और सर्प, आगे छछूंदरी दौड़ी, लारे सर्प दौड़ियो, ऊपर टाळो होतो। अब छछूंदरी तो दौड़ गई, सर्प पड़ गयो मों। अब कड़ाव रे मोंने सर्प पड़ गयो, होंकळ ही होंकळ पूरी। सीरो बणायोड़ो जिके में कुत्ती कने बैठी। बी विचार करियो के अनेकूं महात्मा मरजी। बा कुत्ती कूद गई हीरे में, पूरी पूरी कळीज गई। पूंछड़ो रो बारे रे। अब आ'र था तपर मोंडिया कुछ ना हो, क्यारी होई नी, ओछाट आगी करी। बी टेम रे मोंने आगे पूंछ दीसे। महात्मा हगळा विचार करियो और बीने कुत्ती ने बारे काढी, हीरो खळी गयो नी जण वो होंकळ निकळ गई नाग। के ई कुत्ती रे कारणे अनेकूं महात्मा री जान बचाई है। आज ई महात्मा रे आपां ई कुत्ती रो कांई बणावां? के ओ तुम भी मो छाबको दियो, अनेकूं महात्मा भेळा हो, ईश्वर ने याद करियो, एक घोड़ी बणा दी। घोड़ी केड़ी? भगवान रे दरीखाने जावे, आकाश में उड़ जावे, गुरुजी सवार होवे बी टाइम में। भगवान रा दर्शन करे, पाछी लार मरतू लोक में छोड़ दे। घोड़ी ने बांध दे, आपरी माळा में बैठ जावे। अब घोड़ी बांधोड़ी और दूध छनिया री भाई जी ने पूछे नी जिका ई के दूध छनिया री जमा होवे, जिके दिन बठे तोळी आवे, दर्शन करना होवे तो। एक दिन भाई जी मिल गया बखावटे रा, रात ने दिन ने फिरता नी जण बे भींतो दुड़ी उड़ी देखता के अटकर ही गलते मोकर पड़ा और बी लारले गलते मोकर निकळ जावां तोळकी ने लेर। दिन बधिया आवे नी जण भींतो आसमानों बातां करे तारामंडल में। जैसल जी के एड़ो कारीगर कुण है, हाथों हाथ गलता रोक र बूझ जावे। जे मिल जावे नी रोकतो तो गिड़का ही काढो पहली बीरा। पण मिले ही कोनी। बखावटो कर दियो फिरता फिरता। मालण जी गायों घालता और नेजनो लेर फिरिया बार कर, कठे रे चोर। गलियां गलियां में डोलतो फिरे रात है, कुण है तू? के भाई रोळा ना करना, हूँ चोर जिके में कोई फर्क कोनी। तू हाची है, पण हूँ धन माया रो चोर कोनी। तो जद कदी चोरी करूं तो ई तोळी री करूं। मालण जी कहे, भाई जी, मोरों निवड़ गई तो भेळे लियो और थे ही खाओ और मोने खड़ो। तोळी रा, चोरी रा होच करो थे, तोळी रा दर्शन कोई नी थो जेड़े कुकरी में। जैसल जी बी टेम रे मोने हमज गया कि बाई हजारों मोरों खा गई, कम से कम दर्शन तो मने ही करा। कि भाई जी, इयां रात ने गलियां में गिंडक दौड़े जो दौड़ियो दर्शन कोई नी। तो महात्मा बणो, भगवा धारो, पड़कोटे रे मों जाओ, जमो लागे दूध छनिये रे बी दिन दर्शन होवे, नहीं जिते होवे कोनी। महात्मा बणियो भगवो भेख बिना। के बाई दूध छनिये री कदे? के है तो काल ही। के न्याल कर दिया बाई, लगती नेड़ी आ गई। अब महात्मा केड़ो है? के महात्मा होवे भगवी चादर, कांई है नोण होवे के कोना में मुंदरा, हाथ में कड़ो, चुटियो, जे चुटियो नहीं हुवे तो कड़ो हुवे। अर भगवो भेख हुवे, महात्मा बिणर जावो नी, तो महाराज दर्शन हुवे, नहीं तो दर्शन हुवे नी। कहो बाई दर्शन तो मने ही करा दे। के महात्मा बिणो। कहो बिणा। मालण जी तो गया पर हाथ ही करने, जैसल जी कहो आज दूध छनियारी है। और 5 बजे हिंजिया ने पड़कोटे आगे मेळो लागी और आपां ही महात्मा बिणो, माळी आळा धोतिया कुड़ दिया, फेंटिया, रात की मिट्टी में रंगर हुका दिया। हुकिया नी जण पैर रेडी रेट हो गया। अब मोचे माथे बैठा ठाला फूला। मालण आई के, वाह भाई जी, महात्मा तकड़ा ओपिया। पण ओ सेमोन कठूं लाया? के आपां रे बेनोई जेड़ो छे। के ओ बेनोई जी रुळा दिया मने, मैं मार दे कूट कूट। के माँ मने म्हारी घर में ही को पड़ण दे। हजारों रुपया री मोरों खाए, कम से कम आ तो रात की मिट्टी है, पाछा धोर साफ कर ली। म्हारे कोई उम्र हारी रो महात्मा को रहणो नहीं, मने तो सिर्फ दर्शन करणा है। के भाई जी फुर्ती हूं मरिया जाओ हमें, परकोटो बंद हो गयो, नहीं तो मौको पड़ने जागा नहीं। के ओ कांई कहणो है, महात्मा आवे जका ने कह दिया शंकराय नमो, बे कहला ब्रह्माय नमो, जणे आठूं रो जोर पड़ जाए। अब जेसर जी परकोटे आगे ऊभा, संत महात्मा तंदूरा पेटे, ढोलकां मृदंगां घात्योड़े, कई जींजा लियोड़े फिरे। अब महात्मा री मंडली आई और जेसर जी बोले, शंकराय नमो। के ब्रह्माय नमो। है तो महात्मा कोई ब्रह्म रो जाणकार है। बी टेम रे मांयने कह्यो आज के फलाणे गांव रो जागण झालोड़ो, बठे जावां। के वो पार्टी कठे? के पार्टी आगे गी परी, म्हे लारे रह गया। तो के आज तो पड़कोटे में जमो, पार्टी तो जागण दिया है, आज तो अठे ही हालो। जेसर कह्यो पार को पड़े नी। कह्यो ना ना, यूं ना करो ना, आठूं रो जोर धिकार महात्मा मों घाल दियो। जेसर कहे जण पछे जोर ना करो ना, हालो। मों बढ़िया, कई महात्मा तो नावा धोवा करे, कोई हाथ पग धोवे, कोई अगरबत्ती करे, कोई माला फेरे, जेसर जी कोई माला न कोई मिणियो न कोई नित न कोई नेम। इने बिने फिरे निगे करे के की गलते मोकर तोड़ के लेर कूद। महात्मा जीम जूठ जमो हरू करियो, जेसर कह्यो लो। पड़कोटे रो धान खार करोळी करणो हरू कर दियो तो। नींद बेरी आप लेन कोई दूजो न लेवण दे। फिरता फिरता घोड़ी खने गया परा, थापी लगाई, वाह घोड़ी वाह धणी, आछी पाळी है। ताळी हूं तोळी हणे चढ़ो नी तो दिन गांव में उगे। नुगरे आदमी रो हाथ लागता ही सुगरी घोड़ी होती तोड़ा परी, सभा में गी परी। पछे जेसर जी कह्यो, आ घोड़की ठीक दौड़ गई, लातों को मारे। घास तो ठाण ने मां, घास रे नीचे बड़ हू गया। अब गुरुजी कह दियो, तोड़ी घोड़ी तोड़ा र आगी, इने बांध रा। जेसर जीवनोड़ो हाथ हेरां की दीवड़ो तो तोड़ी हथाली रे मों खूंटी लगा और दो ठरका दे दिया। जेसर जाग गयो। विचार करी कोई घोड़की ने बांधण आयो, खूंटकी ठरकावे, हाथ रे मोकर ठरकावे तो बोलणो कोनी। ओ जाए नी काट बगा द्या। अब तोड़ी दो ठरका दे रवाना होगी, जेसर खपणा हरू हो गया। खप खपर खाया घाल दी, छाणियो जोड़ पातरो कर दियो। लेकिन खूंटी निकली कोनी, सत री खूंटी कहूं निकले। जेसर कह्यो, आपी कर केड़ा बंदिया, बोलो बोलो हू परा। अब दिनू के लोग मूंज रे भाव कूट। आ खूंटी निकले कोनी। अब पड़कोटे रे मांयने जिता आदमी होता, 4 बजे बखावटे ब्रह्म मुहूर्त रे मांयने भाव आया करतो, आकाश में ऑटोमेटिक। आपां तो मखाणिया लार बांटो, बठे ऑटोमेटिक आवतो। अगर संत हुए मिनखों में और सत्संगत में जे अगर सत्ता बरची जे तो सत्ता हूं भाव आवे। अब एक आदमी रो भाव बच गयो, जिता आदमी होता मानसी जीव, बी जीवां रो बित्तो ही भाव आवतो, सबों ने भाव बांटियो तोड़ी, एक आदमी रो भाव बच गयो। तोड़ी कह्यो गुरुजी ने, कहे गुरुजी, कोई पड़कोटे में जीव मात्र है, मौन को पद है, निगे करो अंतर ध्यान लगा के कौन मानवी रह गयो प्रसाद बिना। गुरुजी अंतर ध्यान लगायो जण के एक घोड़ी री ठाण में परदेसी मानवी घास में नीचे हूतो भाव दे रा। तोड़ी जार हेला करिया, महाराज, ओ महाराज। जेसर के महाराज घणा ही आवड़ा। आपां तो महाराज हों कोनी, घंटे खंड रे कारण बणिया। घणा ही महाराज आवड़ा यार, महाराज ने हेला करे आप रे। जेसर हूतो रह्यो निर्भयोड़ो, तोड़ी घास ऊंचो करके महाराज भोंग ज्यादा पी ली, ठाण घोड़ी रो थोड़ पादरो कर दियो। अठे क्यों ताड़ा फोड़ा करो? लो भाव। जेसर कह्यो, तू कुण है? के हूं तोड़ी। के वाह, धन धन रे मते, घर घर रे मते, घिरे मां बूढ़ी है, महीना 6 होया मने रुलते। हालण वालो काई के? जेसर कह्यो, तोड़ी कह्यो, हालों कठे? के अपण घिरे। म्हारे सिर्फ एक भुजी रो मेणो ही है भोंगणो, और भले आती हाथ पाछे आज म्हारे कोई जरूरत कोनी थारी। सिर्फ भुजी ने देखावणी, तन्ने और भुजी ने दोनों ने हाथे लटीर देणो। तोड़ी कह्यो, रुला दिया कालीधार, मुंडो पोनो पड़ गयो। अब जिते हामला आदमी भाव नहीं लेतो नी, जिते तोळी पाछी को करती, नेम होतो। तोळी कह दियो, लो, भाव लो, पछे हालां। जेसल कह्यो, घोड़ी बांधण कुण आयो? के हूँ आई। तो तने ठा कोनी के अठे ठाण में हूता? तोळी कह्यो, मने कोई ठा, बेरी हूतो है अठे। आ खूंटी काढ। तोळी चिमटी में झाल खोंच खूंटी काढ दी। जेसल कह्यो, जे यूं लड़ियां तो पार को पड़े। रात है, खसियां खूंटी को निकली नी, चिमटी में झाल काढ दी, ताकत घणी है। पण मूछ आळा चावळ तो राख, आठूं रो जोर धाको दिखाऊं। अब डावड़ो हाथ मांडियो, के ओ जीवणो बळ गयो, के बळियो बिसी हो गयो, ताळी रे मों खूंटी निकळ गई, बेज को हो गयो। के ओ डावड़ो हाथ तळे दे लो। जिके दिन अपन प्रसाद रे कारणे वो डावड़ो हाथ तळे दो। अपन कोई बेज को होड़ो कोई हाथ तळे में। जीवणो रो एक ही मोड़ दिया करो। पण नहीं, दोनों जोड़ है। के ओ डावड़ो हाथ तळे दे लो। सत रो प्रसाद पड़ियो, दरड़ो बिल्कुल साफ हो गयो। जेसल जी भाव खायो और भावना पूरी। तो भाव एड़ो होणो चाहिए भक्तों, जको भावना फोड़ दे। मखाणा खावे रे मुंह मीठो होवे। घिरे जावे जणे पोता और पड़पोता पूछे, दाजी जागण में आया, कोई लाया है? मखाणिया दे जणे जीव रोवे। तो भाव सत रो पड़ियो। आ जेसल ने विश्वास होयो कि ई लुगाई ने हाथे लेणी है, क्यों लखी बणजारा हूँ लड़ां, तरवारां रा घाव पड़ जावे, 6-6 महीना पाटा पोळी करो जणे घाव भेळा होवे। हमें चाहे 10,000 आदमी होवे नी तो ई बख को दां नी, कूद कूद आगे पड़े। तरवार रा टोंचा मंडे नी जां, इने के हाथ फेरी राख, दरड़ा साफ होबो करी। इने लेणी जरूरी है। अब तोळी भाव दे और पाछी गुरुजी ने आवे है खने, तो गुरुजी आसण तो आगो कर ले और बोरी बिछा दे। तोळी कह्यो, गुरुजी, ओ काई खेल है, आसण कठे म्हारो? के बाई, आसण माथे बैठो जेड़ा कोनी हम। क्यों? गुरुजी काई कहे, कंवल बचन बाई जी जेसल जी हूँ करिया। अरे कर जाणो रे उणां रे साथ जी। बोलिए भगत और भगवान की। गुरुजी कहो, बाई लारला परा लबज पहला बिना पीछे बिना शरीर। लारले जलम में बचन करियोड़ा बे बचन संभाल बाई। और जेसल को है नी, वो ही है सरप री बम्बी आलो। एकर ईरे हाथे जावणो ही पड़ी बाई, पाछी आ जाए परकोटे। बचन कर लिया। जेसल जी ने कहो नी, अणे के हाल प्रसाद लो, भाव देवण वास्ते वचन कर रही है। बाई एकर तो जाणो ही पड़ी। के गुरुजी थारो वचन है तो लोपूं कोनी, जाऊं, लेकिन वो तो महामूढ़ आदमी है सफा, अणजाण पशु समान। बिने कहीं गुरु शब्द तो दो, हुगरो तो करो, वो तो सफा नुगरो जीव है। गुरुजी हेलो करियो, जेसल जी। के हाँ। अठे आओ, थाने हुगरा करां। जेसल के घोड़की ने फोर बांध इकट्ठी। ए 100 रुपया कृष्णाराम जी खाती। आज जैसल तोली री भेंट में, बजरंग बली री जागण में, जिसी प्रकार तिनके जी कारीगर री मनोकामना पूरी करी, इसी प्रकार अन धन भंडार भरे। बोलिए भगत और भगवान की। गुरुजी हेलो मारियो और जैसल कह्यो, जोता रहो घोड़ी खान, कोई फोर बांध नी जिकन पहली गिलकाऊं। अब जैसल जोवे डेडो, गुरुजी रे जार आगे हाथ मांडियो के लो, दे दो। के काई? के पहली कोई प्रसाद भाव दियो जेड़ो। के नहीं, गुरु शब्द दिया कान में। जण जैसल डावड़ो मांडियो। के जीवणो मांडो? के हाँ, रेवण दो, कने पड़ो फोरावणो चाहो। हूँ फोरूं कोनी, घोड़ी कान मीट है मारी। जीवणो कने पड़ो फोर डेडो बैस गयो के घोड़ी कान जोता रो। कान मान कुर, तू चेलो हूँ गुर, 125 रुपये दे दे, हणे चादर लिए फुर। ई कान में कह्यो, अर बैरी रे कठी चोपड़ी उड़ घड़े छोटी को लागी। कई कहवे नी, ई कान में कह्यो और बी कान में निकल गयो, कदी को निकले न भले ठाकर ठाकर लिया, मारो गड़ नी मोनो। क्या बिचाले पर्दा है। नाक आलो पाणी मुंडे मोकर आजी, पाणी मुंडालो नाक मोकर आजी। कान आलो पाणी कदी ई कान मोकर को आवे ला गारंटी है। पण मुंडरे चोपड़ी उड़े घड़े छोट को लागी नी। कह्यो, उठ जाओ, दे दियो शब्द? के हाँ। तो न्याल करिया। तोली ने कह्यो, ले आला। अब तोली और जैसल दोनों रवाना होया। जैसल जी कहे, आ घोड़ी पछे केरे काने छोड़े, तू बिन हम गुरु जी काई करी घोड़ी को? कह्यो, बैरी आ गुरु जी री आज्ञा बिन घोड़ी बे कोनी, आ सतलोक री आवे जावे है। मरतू लोक में मानखो नहीं चढ़ सके ये घोड़ी सवार। कह्यो, भोली होई है, लुगाई री बेगम जात, भरी घड़े करे बात। हूँ आज्ञा गुरुजी आली ई तड़ी में राखूं। तू चढ़, तू तो कहे बे कोनी, आ ऊभी भिड़े पुरे नी बुचकारियां। दो हलड़ बार कर फिरियो, गिड़का निकल जाएगा। तोली कह रे मुठ मान ले। अब किसी प्रकार रा जैसल और तोली घोड़ी चढ़े है, कई घोड़ी पड़कोटे रे बार बार आकाश में उड़नी हड़ी देवे। अरे आगे जैसल जी लारे चढ़िया तोला दे। घोड़ी घूमे रे पड़कोटे रे बार जी। आगे जैसल जी रे लारे रानी तोला दे। बोले भगत और भगवान की। आगे जैसल लारे तोली, घोड़ी दो तलड़ बार कर फिरिया पछे घोड़ी आकाश में उड़नी हरू होगी, अधर होगी। और 180 री स्पीड, जैसल जी री आंख्यां में पानी रा तूरिया छूट गया। जैसल कहे तोली ने कि तू कहती बे कोनी। आ मैं स्पीड ई री कांई कित्ती है। अपने गांव रात भर में आगे ही पूज जाए तो कोई भरोसो कोनी, पाछो गोतो पड़े। जैसे तोली के दिन उगे जण देखिया। अब सुबह री टेम अठीने तो गुरुजी कुल्लो दांतण करे और लोटो भर निमटण वास्ते वन में जावे। आगे जैसल, तोली और घोड़ी तीनों पड़कोटे रे बांडे आगे ऊभा। तोली कहे, ओ पड़कोटे रे माथे काई नाम लिख्योड़ो? के हूँ तो अनपढ़ हूँ। के हागी पड़कोटो मोहलो है थोड़लो? के ओ तो थोड़लो ही जे। तो मैं थोने कह्यो नी, आ बे कठे है? के रात है ना घोड़ की दौड़ी मरी कठे होती गांठ। और पाछी हागी जगह ही उतरी। अब गुरुजी कह्यो, देख जैसल, कुकर्मी जीव, लोटे में पानी साफ कर दूं, पत्थर री मूर्ति कर दूं, लोग रगड़ रगड़ माथे पग धोवेला। तोली मिले न कोई घोड़ी, जा मुड़ अठूं। जैसळ कह्यो, गुरुजी, थे मने बेम जात रा बोणिया और मराज बणिया हो। क्यां मने ठा है, पण बोणिये हूं दान दरीज्यां बाद रे मोने पाछो लेवण री हिम्मत कर ले। आ तोळी अर घोड़ी दोनों ही राखो, मने जरूरत कोनी, पण वचन है नी करूड़ा, जिका लोप दो। तोळी कह्यो, गुरुजी, थे ही मोढूं जीतो कोनी। तोळी दीनी है तो थे जोणिया घोड़ी दायजे दीनी। गुरुजी कह दियो, जा घोड़ी, इता दिन तो होती म्हारी, आज हूं जैसळ री। तोळी कह्यो, हमें जैसळ ने कह्यो, घोड़ी लो। अब टोर घोड़ी ले रवाना होया, रस्ते रे मोने गायों रा गेवाळ गायों चरावता। जैसळ कह्यो, देख, मने महीना 6 होया थारे लारे रुळते ने। ए गायों आपां री है। अरे लोग लिया देख घरे। घरे कोई को तो नहीं जणे लिया लोग। अब तोळी कह रे, बेटी रा बाप, ए गायों इयां रे आपरी गां री, के आपण टोरा दे जणे आपां री, इयां री, के कोंकर टोराई? के अठे हूं बताऊं तने। जैसळ हेलो करियो गेवाळ ने के अठे आ। ओ म्हारे कठे जाई? बी के ओ फलाणे फलाणे गांव जाई, ओ फलाणे गांव जाई, वो के खन्ने आर के मने बोलो। खन्ने कान में आर कह्यो, बी टेम रे मोने औलाद री एक चेपी। कह्यो बापजी कूटो क्यां? के गायों हगळे घोड़ी राख दे। बी डरते बापड़े हगळे टोरा दी। तोळी कह रे बेरी, गायों इयां री आपरी, कूट टोरे? के म्हारो तो काम ही होई जे तू हमें आई। अब गांव हगळे री बार आई, कई रे गलडे में तरवार, कई कने बंदूक, कई कने ऊंट, कई कने घोड़ी। क्यां गायों हगळां री। अब भालां रा पड़पड़ाट उपड़े, जैसळ पूछ्यो, लारे बिजली कोरी चमके? के गायों री बार आवे, गांव बस्ती वाली। जैसळ कह्यो, कितना आदमी? तू लारे बैठी निगे कर। के आदमी तो 1000 है, के 2000 हुए तो कईं काट को दूं, तू हाथ फेरने वाली फुर्ती रख। तोळी कह्यो, हाथ बठे ही फिरता बी पड़कोटे में, हमें मराऊं हाथ को फिरे मिला। जैसळ कह्यो, मने तो थारे भरोसे माथे गायों टोरी। कह्यो, हमें मने मार देई, और तू एकली हो जी, पछे अपरो हाथ कठे होयो। बार नजीक आई बी टेम रे मोने तोळी काई गायों रो रंग पलटे। और गोरी होती जिके ने पीली बणा दी, पीली होती जिके ने हीणी बणा दी। गायों रो रंग पलटियो और बार कने आर बार कर भेड़ो दे और कह्यो, इयां री तो गायों बापड़ी ए आपरा लेर जावे, इयां री गायों अपर तो एक ही कोनी में। बार वाला पाछा गिरिया। तोळी पूछियो के लो, गाय पाछे दे दो। ठीक है, तन कईं नहीं कहे जण दे दो। कईं को कह्यो न थाने, हमें दे दो। जैसळ कह्यो के भळे कोई, मैं तने कह्यो न गायों आपां री है। इयां ठा पड़ गयो के गायों इरी आपरी, ओ मरी छोड़े कोन, लेर जाए। तोळी कह्यो रे ओ पाप तो मने लागी। मैं इयां रो रंग पलटियो है। जैसळ कह्यो पाप भळे काई हुए। तोळी केवे, नैना नैना टोगड़िया रा गिरे ऊभा डाडसी। अरे गऊआं वालो पाप घणो लागे गयो। अरे नैना नैना टोगड़िया गिरे ऊभा डाडे। अरे गऊआं वालो पाप घणो लागे जियो। अब राखे ना जोड़े पिरो। बोलिए भगत और भगवान की जय हो। तोळी के नैना नैना बाछड़िया टोगड़िया है नी जेका डाड डाड मरजी, जैसळ गायों पाछी देणी पड़ी। कह्यो लुगाई री जात भोळी किती मरे। आ कोई चाटे माथे दुआड़ी तो दू ले, नहीं जणे हमके ब्याह ही जणे बहु ही नैना नैना हो जी। केयो हूँ गायों पाछी दूंला। तोळी गायों रो रंग पलटियो, बार आळो नेलो करियो के भाइयों गायों थारी ले ज्यो। अब आपू आपरी गायों देख देख कर हगळा ले गया के बाई न्याल कर दिया। म्हारी तो मीट चौकळगी। के ना भाइयों थारी मीट कोनी, म्हारी मीट चौकळगी। गायों थारी है। जेसर चिड़कड़े बांटे के हम करों कोई, खूंटी चिमटी में झालर काढी, यूं लड़ियो तो पार को पड़े नी। के बैरण, बे बार आळा के बाई म्हारी गा कोनी? के ना, थारी है ले ज्यो। जेसर के बैरण जरूरो धन कोन पाछो दे। हमें थारो पाप कठे रही, ए कह थारी है। तोळी पाछो रंग पलटियो और बार भोळा दी गायों। जेसर के घरे हाल थारी म्हारी बात। के हाँ करे ज्यां देख ले, घरे हाल हाँ पछे देख। गायों रवाने हुई और जेसर तोळी घरे आया। अब घरे आर बैठा, बी टेम रे मने याद आई के भोजई ने हेलो करों तोळी बताऊं। अब भोजई रे जार गेट बजायो के भोजई आव रा तोळी रा दर्शन करूं। भाई भोजई मो भोगल काठी दीनी। भोजई कह्यो भाई ने के म्हारो देवर आ गयो है, कवल करूड़ा है, तोळ कीने लेर आयो है। अर मने ओ ढोकळी देही, थोने रोटी बिने राख देही। कोंकर करो? के आपण महीने भर रो राशन पाणी लेर ही पड़ो। अब जैसे कह रे, चालो म्हारा भाभी सा, तोळा देने लायो। अरे बोलो दर्शन करने हालो दियो। अरे दर्शन करने आला दियो। अब राखेला ज्यारे भेलो म्हारो सांवरियो, पापी नुगरा से दूरो जावे दियो। खमा घणी खमा तोळा दे तेरी लीला ने ओ। बोलिए भगत और भगवान की जय हो। देखो म्हारा भाभी जी, मैं तोळा देने लायो और दर्शन करने हालो। भोजई तो भोगल काठी दीनी, के बैरी आ गयो, और वो छोड़े कोनी। मतलब जेसर जी विचार करियो, मरने कनी दिन उग जी जणे आज ही, अपन रात ने कोई जरूरी है। जेसर घरे आयो, और आराम हो गयो। अब अठीने मुंह झाको होयो, और तोळी उठ नहा धो भगवान री सेवा में बैठी। जेसर कह्यो, ले, होगन चिड़ी बोलण वाली है, रोटी बणा फुर्ती हूँ। कह्यो, किधर जाओ? कह्यो, काम माथे। कह्यो, इतना बेगा काम माथे? के हाँ, ठंडे ठंडे ही कोई मिली। तावड़ तप्या पछे कोई बाप ही को मिले नी, म्हारो धंधो ही ठंड में है। तावड़े में कोई को मिले नी मने। के वो काम काई है? के म्हारो काम तो लखी बणजारा लूटणे रो। कह्यो देखो, सवा पोर दिन चढ़े नी जित्ते हूँ म्हारे भगवान री सेवा करूँ। और सवा पोर दिन चढ़ने रे बाद में हूँ सूरज ने अर्घ दे, बाद में रसोई बणा देऊँ, जीम और म्हारे बोने भले इकट्ठे ही जाया। किसे ही बणजारा लूटिया। जेसर कह्यो, कुटीज र मारीज र तो लार तो टुकड़ा हूँ घालूं। और तू भगवान री सेवा करे, सवा पोर दिन चढ़ी जित्ते अडीक ही कुण? खावे पीए खसम रा र गीत गावे बीरे रा, केड़ो भगवान है थारो बता। नहीं जणे एकलस र शंख र सेवा वाला सामग्री इनी जगह बगाऊंला फोड़ तोड़। तोळी कह्यो, इयां बैरी भगवान थोड़ी मिले तो दूध छनियारी हुए, जमो लागे, जमे में पाट लागे, पाट माथे भगवान विराजमान हुए। के दूध छनियारी कद है? के काल है। के लगा जमो। कुण लगावे जमो? के भई पड़कोटे में कुण लगावता? महात्मा, कोई संत। केयो बे कूटिया आवे का ई आदि? केयो कूट लावणा कोनी, आखां रा बंधिया आवे। जेसल केयो आखा न कोई धाखा, मन्ने बे बे के भले आदमी ने मिले कोनी, जे मिली तो लुकणी कोशिश करे। पण थारे बे आखा वाला जमा वाला कामड़िया है जका ने आखा वाला कोई कामड़िया भेळा करूं। अब आखा किताक देणा है? के आखा तो मन आवे जिता। खनले भाई री घरे गयो और कोठी रो हेणो खोलियो, बोरी भरी ऊंट रे आसण में बांधी। आगले आसण में आप चढ़ियो, तोली भगवान रे अर्घ देती। तोली पूछ्यो, आज बोरी भर हिदर जाओ? के थारे आखा देवण ने। के इत्ते आखां री कोई जरूरी तो? आखा तो 1.25 लप घणा। जेसल के आ बोरी मों नाख, उए आई जको ने घाल ही कोई। थारे हाथ में बांध दे। अब गमछी रे पल्ले चादर में बांध दिया 1.25 लप आखा। जेसल जी दिन हैंग ऊंट ने घुमायो। कठी भगवो भेख देखे और बाबे जी रे लारे ऊंट ने तगड़े, बाबो जी कुओ मिले तो दो कूद ज्यो है, दलड़ो मिले तो दो बड़ ज्यो है, और कैर झोंसरे मों बड़ ज्यो, जरड़ दना दीसणा बंद हो ज्यो है। दिन भर फिरियो, चिलको दिन रे और ऊंट लेर घिरे आया। तोली के आखा दिया आया? के ए पड़िया बले है ज्यों रा ज्यों लिया आया। क्यों? के मैं तने कह्यो नी, मने भले आदमी ने मिले कोनी, जे मिली तो लुकण री कोशिश कर। तोली कह्यो तो अब जमो कहूं लागे? के मने कोई कहूं लागे हमें। के कामड़िया कोनी? के कामड़िया भेळे किसा? के बाबे रा रिखिया। के रिखिया भेळे किसा? बाम्बी। के ए कामड़ो और पट्टू बिणे जिका? के हाँ। ए गमछिया आखा वालो मों नाख। पहली मरले ती दिन हैंग ऊंट ने मरायो। ई गाल मेवाड़ा ने हगळा ने तड़ी कूट भेळा कर लाऊं, अच्छा जोर कामड़ी टाल ली। बास हगळे रा आजी। डंका ही है बंदे रा। बी जागा तोली के कूट लावणा कोनी तो आखां रा बंदिया आही। और जे बाबे री करणी। जेसल के झला गमछू। अब चादर खांदे घाल, मेघवाळां रे बास में बड़िया, कोई तोणो तिणतो बेजे रो, कोई कोकड़ियां होड़तो, कोई जूतियां बणावतो, कोई पट्टू र कामड़ा दिखावतो गिरायकों ने। जेसल जी जार करियो, जय बाबे री, हगळों री हेत खोळा हो गया, कह्यो, हे बाबे री, बाका फाटोड़ा ही रह गया। कह्यो रे भाई, जमाळा किता हो रे कामड़िया? के हगळा कामड़िया ही छो। ई गमछ चादर में आखा है, खोल लो और बांट ले लिया। जे लड़िया नी तो फूस काढ़ दूंगा मार मार। कह्यो ले ले हाँ। और आज मारे दूज शनिवार जमो है, आवणो है आखां रा बंदिया। के आ जाओ। जेसल जी तो पाछा लेप घिर गया। अब कामड़िया आप विचार करियो के आखा कों रा है, जमो बाप रो करम रो है। ए कामड़ो और पट्टू और जूतियां देख गयो नी जके हगळे घिरे मंगाई बोरे भर लो। अठूं उठा री रो बाप ले जो, बट पोता होणे पड़े। कई बूढ़ियों कह्यो, यो रे आने बे सती पुरुष लुगाई आयोड़ा है, तोड़ा दे। नहीं जणे ई बेरी ने जमे रो काई है जमो बिल जरूर। कई मोटियारों कह्यो, थे बूढ़िया बूढ़िया जायो जको थोरा जे पैंकड़ बोला दे तो मेला रे 12 दिन तो करन जाओ। कह्यो काल रे दिन मोने पूछी बूढ़िया ने के हगळा कामड़िया आ गया कोई, तो मैं काई बताऊं। हालणो तो हगळों ने पड़े। बास हगळे रा कामड़ा आ गया टूर। कई पेटे धोलकों, तंदूरा, मजीरा लियोड़ा। अब तोली कह दियो कामड़िया आवे ने जको ने हाथ धो और जिमो। अब कामड़िया आया और कह्यो, जय बाबे री। के हाँ भाई, जय बाबे री बापजी, जय बाबे री। हाथ धो फुर्ती में जिमो। अब कामड़िया हाथ धो धो और बैठ गया दबा दब जिमने। कह्यो रे भाई, जेसल जी फिर फिर फिंचो पिणियर गावण लागी। बी जागा कह्यो, हमें ए जीम लिया नी, पाट रो सामान दो, हूँ भगवान री प्रार्थना करूँ। जेसल जी कह्यो, पाट में काई सामान चाहिए, एक हाथ मंगा लिया, मैं घड़ी घड़ी रोटो को फ्रिज जीमण नाल कर। कह्यो, आखा र गुड़ और कपड़ो लियो सफेद, और कई सामान को चाहिए, जिन बाबे री मूर्ति मों कने है, शंकर झालरा और मोरे लेर आया। कह्यो, हाँ, कल चालू करो जमो। अब मेघवाळों जमो हरू करियो कामड़िया, जेसळ केयो, घर रो धोन खड़ा रो आंगणे में बेसोण केड़ो किरोळियो करावणो हरू करियो। अब ऊंट माथे पिलाण करियो, गांव रे किनारे अड़चेटे में ले जार घासियो ढाळ हू गयो बंदो ऊंट ने मोरी रे बांध रे हाथ रे। सवा पोर दिन चढ़ियो नी, जिते जेसळ जी उठिया कोनी। 4 बजे ब्रह्म मुहूर्त में जमो समाप्त करने री टेम होती, सवा पोर दिन चढ़ गयो, कामड़िया आडी के तोड़ा देन कहे, और कलश पूरो बाई जी। के जेसळ जी आया बिन कुण पूरे? जणे जेसळ जी ने आडी क्या नी, जणे सवा पोर दिन चढ़े। नहीं जणे कहे जमो तो भाई रे दिन चढ़े जणे समाप्त होवे। जेसळ जी रे कारण होयो। सवा पोर दिन चढ़ावणो पड़े। अपण कलश पूरने वाला कोनी, घर वालो कोई हू जावे कईं। बकावटी पूर दिया करो जो कामड़िया उठ बुआ जाए आप जगह में। ना, ना, सवा पोर दिन चढ़े जिते अडीको। अडीक लो। भगवान तो फटकारो देर बूझा ही, जेसळ जी आए सवा पोर दिन चढ़ियो। तो बी जागा जेसळ जी आंख खुली, इन्ने दिन चढ़ियो, तावड़ो तपियो और ऊंट माथे पिलाण करियो पाछो। अब बांडे रे आगे ऊंट ने झेक और बंदूक दो नली रे मोने दारू घात्यो दो एक लप, 8-10 एक गोले घालिए। अब डावड़े हाथ में गज हलावे। कामड़िया जय अजमल लाला, ओम जय अजमल लाला करे। एक जणे री मीट गई के गज हाले है, अजमल लाला आ गया है बांडे रे आगे, बंदूक भरे कुण कहो। हे जटे आरती रहेगी, जेसळ जी बंदूक हामर कहो, एक ही लैन में हो जाओ। आखी रात डाडता नींद भेळे बिडार दी। आप किरोळियो करे ना नींद लेर दूजा ने लेवण भेळे को देनी। रात एंग क्यों डाडता? कठे भगवान है? भगवान बताओ, नहीं जणे एक ही लैन में हो जाओ, मारे घड़ी घड़ी कुण भारी बंदूक। अब कामड़िया खातो खातो थूक गिटे, मिट्टी रा गोरधन गिटे जो। जेसळ कहो कोई बचणो चावे तो एक एक आदमी राते हजार हजार रुपया रो खर्चो खायो, भरोर जाओ। कामड़िया के हजार हेला ही को इन बाप जी। पुरानी टाइम में 1000 रुपया बहुत कठिन होता। जेसळ के तो एक ही लैन में वो फुर्ती हूँ। अब लैन लगाई ठाली फूली, बिठंडे रा टिकट कटे। तोली बारे आई, अर के रे आ, ए टिकट कठे रे मिले? के रामपुरे रो। दूध छनियारी हुए, जमो लगावे, पाट थरपे, पाट में भगवान आवे, कठे भगवान है? भगवान बता, और नहीं जणे तू ई कामड़ियों रे लारे लैन में लाग। मारे घड़ी घड़ी कुण भरी? जेसळ जी तोली हाथ पकड़ और कहो, ई कामड़िया तो बुलावण वाला होता भगवान ने। अठे वो भगवान विराजमान होया जकी थाने जागा बताऊं। हाथ झालर मों लेर बड़ी, कामड़िया रे पेटे डोलका जेसळ जी रे आंगणे में ही रहे। एक बीजे होडा होड दौड़िया कोका बोले, कोई निमटने जावे, लोटो लीड़ो दौड़तो लागे, कामड़ी रो बचीर लोटो जावे उतरा दो। लटाफड़ बाजी, आर तड़ाफड़ बाजी नी जण कई उठिया नींद में के ए तड़ाफड़ कोरी बाजे रे? के कामड़िया जावे जमाला। अब तोली कहो, ए भगवान आया आसण माथे बैठा, आ जागा केसर छिड़की है। ए भगवान आया जठे हूँ पग पड़िया, कुंकू रा कदम मंडिया है। ए गया हणे थोने अडीकता अडीकता बैरियों ने सवा पोर दिन चढ़ियो जिते अडीकिया। के जेसळ जी आया कोनी मिले तो। थोरे कारण अडीकिया घणा ही। थो मोड़ो कर दियो। जेसळ के बेटो आदमी भयो जठे जागा राती कर गयो, बैठो जठे पीली होड़ कर गयो। एड़ा तो बीरी रहजनी है, बैणे री गत है और बैसणे री रहजनी अलग है। ई आदमी ने देखो जणे हुए। के ओ मने अडीक्यो? के घणा ही अडीक्या। तो हमें कनी गयो? के इन्ने निकलिया। कठी जेसळ के तो दौड़ फुरती हूँ। थारे हेन तो तू ओळखे। मारे तो देखणो कोनी। तू रोक। मिलणो जरूरी है। तोली याद करिया भगवान, ई मुंड ने कदास मिलणे रो विचार तो कर। तोली और जेसळ दौड़े है, बेतो बेतो आगे समुंदर आ गयो है। के अले, आ थारा पग है नी जका कुंकू वाला, ए कदम तो पाणी में पड़ गया। वो कायो तो ए डूब गयो। के डूबो कोनी तो काई केवे तोली, गर्मी घणी पड़े रे दाड़ायत समंदरिये में पोडिया। अरे ठंडी ठंडी लहरां मोया लेवे दियो। भगत और भगवान की। गर्मी पड़ण लागी जैसा ई समंदर रे मांयने भगवान डुबकी मारोड़ी है। अर थे अठे पाणी रे मांयने फिर ठा करो के हूँ बड़ियोड़ो कोनी पाणी में कदे, नखी डबोयो कोनी मैं। हूँ यो समंदर मने ठा है के बहुत लंबो चौड़ो है। थे हंभाळो तो खरी, गोडे होणे पाणी में फिर आ गयो, कठी नेड़ो ही भगवान रे पग को लागो। जैसा के अठे आगे पाणी घणो है, अर अठे नेड़ो नेड़ो जाए कोनी, आगे पाणी ज्यादा है, जठे डूब गयो। तोली के अठे हूँ बताऊं। हाथ पकड़ अर तोली समंदर रे मोने बड़ी है। जैसल जी गळे होणो पाणी आयो नी, जणे गुचलको आयो, मठोड़ी देर हाथ छोड़ा अर पाछा आ गया। तोली के थो हाथ छोड़ा लियो, के तू तिर जोणे। हूँ कदी पाणी में बड़ियोड़ो कोनी, मने ठा है के डूब, आगे पाणी ज्यादा। जे तोली के हलो, थो हाथ छोड़े नी जणे भगवान ए कुंकुरा कदम पाणी रे ऊपर आ गया। ए देख लो भगवान म्हारे पगां रे कनूं हाणे निकलिया। जैसल के मरण जोगो कठी, ओ लुके कोंकर है, म्हारे कठी हाथ चढ़ियोड़ो है। मैं हूँ डरे है। म्हारे हाथे चढ़ियोड़ो है कठी न कठी जठे ओ डरे है। थारे हेन तो है, थारे पगों रे कने निकली हूँ, अठे हगळे फिर रह्यो तो को लादो। अरे कुंकुरा कदम पाणी रे ऊपर आ गया। जैसल कह्यो, अब भी कना रे कने पहुंचो, ए तो कुंकुरा पग तो दिसे थारे पाणी रे ऊपर। हमके कणी दूध छनियारी आई, भळे जमो दरा दे, बण दे। हालो। तोली कह्यो, आपां भी परले किनारे जार सूता है, भगवान पहुंचियोड़ा है, बठे ठंड ज्यादा है, आपां हाणे पार हो जां, के कहूं। कोई साधन है? के हाँ, मैं कने। काई? के ओरणो नी म्हारो? के हाँ, इरी न्याव बणाऊं। अर आपां ई न्याव में बैठ पार और भगवान रा दर्शन कर हाणे पाछा आ जां। जैसल कह्यो, लुगाई केड़ी भोली मरे, ओरणे री न्याव? के हाँ, तू चढ़ ठा कर पहली, पग देतो ही ओढ़णी डूबी पाणी में। कह्यो डूबे कोनी, सत री न्याव बणाऊं। बा सत री घोड़ी होती, आपां लेर आया, अर हाथ में खूंटी दीनी, सत रो प्रसाद पड़ियो, दड़ो साफ होयो, थाने विश्वास कोनी। जैसल के बेटो है तो विश्वास। तो ओरणे री न्याव बणाऊं, आपां पार हो जां, भगवान रा दर्शन कर पाछा आ जां। जैसल कह्यो तू पहली न्याव बणा पर फिर आपां म्हारो जी को धापे। तोली चालां पल्लां रे गांठों दे, ओरणे री न्याव बणाई, अर आप बैठ ओरणे रे मांयने भगवान रे नाम माथे न्याव चलाई, ओरणो पूरे समुद्र रे मांयने न्याव फिर आ गई तोली। जैसल कह्यो बेटो ओढ़णी में है तो करामात, डूबो तो कोनी। जैसल ने कह्यो लो आवो चढ़ो, के उरी ला, के आ कम पाणी में आवे कोनी, ज्यादा पाणी में रहे। जैसल कह्यो तो ले हाथ झाल। अब हाथ झाल न्याव रे मोने लियो, बी टेम रे मोने किसी प्रकार री घटना हुए, समुद्र रे बीचों बीच जावे, कई न्याव डोले। अरे समंदरिया रे अध बीच में न्यावड़ली रे झोला झोला अरे समंदरिया रे अध बीच में न्यावड़ली रे झोला खाय, सांवरिया बेगो आय। न्याव में बैठा तोळा देनार, प्रभु जी बेगो आय। अरे बैठो। बोल भगत और भगवान की जय हो। समंदरिया रे अध बीच में न्यावड़ली डोला खाए, सांवरा बेगो आ। माया बैठा है तोला दे नार, प्रभु जी बेगो आए। मो चढ़िया जेसळ राव, न्यावड़ली झोला खाए। अब न्याव ओरनो डोला खा खार पाणी में डूबणो हरू हो गयो अध बीच में। अब जेसळ कह्यो, ओढ़णियो, मैं तने कह्यो नी, डूबे है। तोली कह्यो, मने ठा कोनी, हम डूबे जिके मने काई ठा। कह्यो, तू मरी ज्यादा पाणी में को गी नी। किनारे किनारे मरी, थोड़े थोड़े पाणी में। अठे मैं कह्यो नी, भौरिया पड़े पाणी ज्यादा। बोसो था गए। अब ओरनो धीरे धीरे मो डूबे, जेसळ जी अंगूठा में ओरनो पकड़े के कदास अब गळे होणो पाणी आ गयो, ओरनो मो गयो परो, तोली तो पाणी रे ऊपर अधर ओड़ी बैठी। जेसळ कह्यो, तू मरे तिरजणे है, अर हूँ कदी पाणी में पड़्योड़ो कोनी, ले, मने अब कांकरी पार कर दे। तोली कह्यो, थारे कोई पाप करियोड़ा, हूँ तिरूं थे डूबो क्यों? कोई पाप करिया मरिया हला। के कोई पाप? के कोई गा गोदे रे कदी लटीर दियो? जेसळ के ए पाप हुए? के मरण जोगा थाने ठा ई कोनी भाई, ए पाप हुए। कोई दियो काई हलड़? तटीर दियो कदी? जेसळ कह्यो, भोळी हुई है। मारियोड़ा ला दी कोई, तू तटीर रा होच करे। बी जागा तोली काई केवे रे, कीनोड़ा रे पापड़ा प्रकाशो राजा जेसळा। अरे थारी बेड़ी रे लगाऊं पहले पारा दियो। बोलिए भगत और भगवान की। तोली के कीनोड़ा पाप प्रकाशो राजा जेसळ धड़ायत, अब थारी बेड़ी वेला पार, नहीं जणे भैया डूबेला। जेसळ कह्यो जणे ले हाथ पकड़। जेसळ जी काई केवे, तोली हाथ पकड़ और बूकियो पकड़ खोचे ऊपर ने। और जेसळ काई पाप प्रकाशे काई केवे। जेसळ केवे रे 80 रे हजार तोली मैं मोड़ बंधाई मारिया। क्यों? के मोड़ बंधा कोरे कारणे? बे कारणी बताऊं तने। अरे मैं तो लूंठी कंवारी है जाना रे जियो। 80,000 तोली मोड़ बंधा मारिया। 80,000 मोड़ बंदा ने ढोकळी दीनी। कोरे कारणे के जान परणीज बींद उतरतो नी, जणे लुगायां कोयलड़ी गावते, अर दादो है नी, जिका लाग जाता आपरी सामग्री होटण ने, अर बा छोरी आळती कोजी डाळे। होय रे, बैरी आयो कठूं रे, सेणो रो सूटो घर छोड़ावे। मने दे आ जावती। हूँ देतो कूद मुकी री बींद रे तोरणूं बारे निकळता ही छिपलो कर देतो। कूच कामड़ा हांबर कहतो, लाए बाई, हमें रो मना, तू थारे घरे ही रही। मने बी छोरी ने रोती ने देखर मने दया आ जावती, मोड़ बंदा ने ढोकळी दीनी। अर कुंवारी जान कोरे कारणे लूटी? के कुंवारी जान रो दूहो लागतो और हूँ घिरे दोपहरो कर निकळतो। विचार करतो के आ जान जावे नी, जिकी कठी न कठी और छोरी ने हाथ न कुकाणी भिड़े भकावटे। हूँ आडो फिरतो, बींद आळे ऊठ देतो, गेडी री ऊंधो नोख लेतो। और जानियों ने पटक र बी खनो पैसा टका खोस और बठे ही परणा देतो। 80,000 मोड़ बंदा मारिया, कुंवारी जानो रो पार कोनी तोळी। इता पाप किया तोळा दे, मारी बेड़ी लंगाओ पहले पार। जेसळ जी गळो बारे आ गयो, गुचलका बंद हो गया। तोळी कह्यो, भिड़े याद है? जेसळ कह्यो, खांच। एक और छोटो याद आयो। कांई कहे? अरे सूरज री उगाळी तोळी सांड घणा मारिया। अरे मैं तो मोरियो रो अंत न पारा दियो। अरे मोरियो रो अंत न पारा दियो। पाप किया तोळा दे ओ, मारी बेड़ी रे लगाओ पहले पारा दियो। अरे काय पाप किया तोळा दे। बोलिए भगत और भगवान की जय हो। सूरज री उगाळी तोळी सांड घणा मारिया। हूँ सिरावण कर निकळतो, गोदो दड़ूकतो और विचार करतो के मैं में ताकत ज्यादा गोदे में। ठा करतो, ताकत री आजमाइश करतो, पकड़ पूंछ फटकारे देतो तो गोदियो पड़तो ही मर जावतो। मारे तो आजमाइश ही को होती नी। और मोरिया रात है नींद को लेवण ने ट्यू ट्यू कोजी ढाळे राड़ता। हूँ चढ़तो खेजड़ी माथे और पूरे पंखे झाल मुड़तो के हमके गळो झाल के तो बोल गिड़का काढ देतो, जे उड़ जाओ तो गोली देर मार देतो। मोरिया रो अंत न पार, और सूरज री उगाळी चांवरिया में जाय तोळी मैं पंडित घणा ही मारिया। कुंवारे कारणे के दादो मांगतो, ले जजमान होने रो टको, दे जजमान होने रो टको। हूँ गिणबो करतो के मारो काम होए पक्को। लुगावड़े कोयलड़ी हरू करते, छोरी कूकती, बी टाइम दादो पैसा गिणण लागता, देतो मुकी री खूंटी री खने ही राख देतो। पैसा हूँ ही आगे जार गिणतो। जेसळ जी छाती होणा बारे आ गया। तोळी कह्यो, भिड़े याद है, ए पाप है नी जिता मो हो। कह्यो, खांच हाथ फुर्ती हूँ बारे निकलो, ई हिसाब तो जीव रो है। जेसळ कांई केवे, अरे सूरज री उगाळी तोळी मैं मारे भोणजे ने ही मारियो। अरे मैं तो लूट लायो रे मारी बहन जी लूट। बोलिए भगत और भगवान की जय हो। सूरज री उगाळी तोळी, मैं म्हारे भोणजे ने मारी, क्यों म्हारो नेम होतो। अर भोणियो मामे मिलण आवतो, हूँ बिचाळी मिल गयो, मैं तो होगन बना लिया। लारे बाई आवती, माँ मिलणे, हूँ तो बेन रो गेणो खोस ले, छोड़ियो कोनी। मोटा मोटा पाप तोळी बताऊं, छोटकियां रो तो कोई अंत न पार है, लख चार हिरण मारिया, जनावरां रो तो कोई शुमार ही कोनी, तोळी कांई बताऊं। मोटा मोटा पाप बताऊं तने। जेसल जी, गोडा ताई बारे आ गया, गोडा नळे नळे मोरे। तोळी कह्यो, देख लो, भळे कोई याद है के ले खोंच, एक जबीर लारे है। जे कदास पाणी बारे आवो तो। जेसल कांई केवे, सूरज री उगाळी रे तोळी, मैं म्हारे पिताजी ने मारिया। जिके दिन मने होगन टाडा तकड़ा होया, कांई होया? अरे मैं तो लूटिया रे भंवर मिणियार। बोली भगत और भगवान की जय हो। सूरज री उगाळी तोळी, मैं पिताजी ने मारिया, पिताजी निमट लोटो मांजता, म्हारे होगन मनावणी टेम होगी, मैं बठी मना दिया। बी दिन मने होगन तकड़ा होया, जको लाखों मणियां रा लूट लायो, आज तक धन कोनी उड़ियो। जेसल जी, काच रे माथे आवे नी, ज्यां पाणी बारे आ गया, परले किनारे आ गया तिर। अब तोळी रा पग पकड़ जेसल कांई पूछे, अरे देवळी होवे तो तोळी तने पत्थर में ही पूजूंला। अरे मने तीरीज को रस्तो बतावे नी जियो। बोलिए भगत और भगवान की। पग पकड़ लिया तोळी रा, परले किनारे समंदर रे जा, और चरणां में मोने शीश नोख दियो तोळी, जे मूर्ति हुवे, पत्थर हुवे तो पत्थर में पूजा करूं थारी। देवळी हुवे तो तोळी पत्थर में ही पूजूं, तीरीज को रस्तो बता मने। तोळी कह्यो, अब थे थोरे अर मैं मोरे, म्हारे तो पड़कुठे जावणो है। जेसल कह्यो है, ओ मार्ग मने बतावणो पड़ी। कांई मार्ग हूं तिर आयो हूं, कांई हिसाब हूं तिर आयो है। एड़ा एड़ा पाप करियोड़ा म्हारा समुद्र में धोर पार कर दिया। तोली, ओ रस्तो बता मने। तोली कहे, जेसळ, ए मार्ग झीणा है, खोंडे री धार बेणो है। जेसळ कने खोंडो होतो, तरवार काढ'र खट माथे पग देण हारू करिया। अरे तरवार माथे चढ़िया बड़ी बेरी। कहो, तू कहे नी खोंडे री धार है, ई धार माथे बेवां। कहो, राम नाम री धार है, ई हूं डिग्यो और गियो। लख 84 भोगणी पड़ी भाई, आज थारी 84 कटगी, अब ओ ही रस्तो है। जेसळ के तोली, मने रस्तो पूरो बता, और हमें हमेशा हमेशा ही साथ कर ले। अब तन्ने छोड़ूं नहीं मैं, ई जिंदगी में लावा लूटणा जिता लूट लिया। कई कई ठाला फूला टन्ना टन होयड़ा फिरे, हम बड़ा घणी सौकड़ी बाजार करता किधर है, क्यों जेसळ बणो रे बेटी रो बापो। देखता देखता खावता पीवता थारा माँ बाप एड़ी कमाई करता जण थोने धन थोड़ी मिलतो रे। जेसळ बणो बेटी रो बापो, हम बड़ा घणी सौकड़ी बाजार करते किधर है, ठाला फूलो बोस होयड़ो फिरे टिलगा करतो। ए मंगलाल जी सोनी, सिंधगुरु निवासी, 200 रुपया। बाबा बजरंग बली रे जागण में और तोली कथाणी रे भेंट में, जिसी प्रकार मादल जी, गोमन जी, दादे बबूता सिद्ध, बांरी मनोकामना पूरी करी, जिसी प्रकार तिनखे जी कारीगर री भगवान मनोकामना पूरी करी, चंदन काठ री लकड़ी रे मोने प्राण दिया, इसी प्रकार री मनोकामना पूरी करे, अन धन भंडार भरे। बोले पवन पुत्र हनुमान की जय हो। तोली कांई कवे? अरे फिर से रे हव दखिणा जेसळ राजा, फिर से रे हव दखिणा धाड़े ए पवार लगा दे हरे नाम री। हाँ, ए तोली री जेसळ री कथा। अरे कैसेटां कठे मिलेला? गुरु कृपा साउंड में मिलेला। और ए रिकॉर्डिंग मास्टर ताराचंद जी सोनी है। शायर चढ़ी जेसळ जंगळ रो तोरटो, करियो पलक में पीर। ओ आछो करमायो उपकार। ओ आछो करम करो उपकार। हे बोल भलाई थोड़ो जीवणो रे राजा। बोल भलाई थोड़ो जीवणो रे। बोलिए भगत और भगवान की जय हो। जय बोलो पवन पुत्र हनुमान की जय हो। सियापति रामचंद्र भगवान की जय हो। अरे सोने री ईंट पड़ाय जेसळ राजा मिंदर चिणा हर रो देवरो, केसर री गार गलाय धाड़ेती मिंदर नीपा दे हर रो देवरो। अरे फिर से होद खिणाय जेसळ राजा पोवां लगा हर रे नांव री, पोवां होवे उपकार धाड़ेती, बोल भले जुग में थोड़ो जीवणो। अच्छा कर्म करणो है उपकार। ई दुनिया में आयो तो धाड़ेती लारला कर्म तो कट गया है, अब आगला अच्छा करी, उपकार करी। दुनिया में स्वार्थ रे कारणे ना दौड़ी ना, परमार्थ रो काम करी, ईश्वर थारे भेळो है। जुगो ही जुग थारी कथा चलेला। तोळी वचन दिया और कह्यो, दूज थावर आछो बार, जमो जगावां हर रे देवरे, रुणझुण बैल जोड़ाय जेसळ राजा मिंदर हालां हर रे देवरे। गावे तोळा दे नार धाड़ेती, गुण गोमंद रा हर टेम गावणा जेसळ राजा। अच्छा कर्म करणा है उपकार जे धाड़ेती, बोल भलाई जुग में थोड़ो जीवणो। तो बी जागा तोळी नर तीनों ने तारिया, सोढो शायर सदीर, जेसळ जंगळ रो चोरटो करियो पलक में पीर। बोलिए जय भगत और भगवान की जय हो। जय बोलो अजमल धरे अवतार की जय हो। तो एक गुसाई जी री महिमा हुण लो हमें। अरे जाऊं रे।